बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जेॾो तुंहिंजो नाव बाज बोॾियाई मङा, जेॾो तुंहिंजो नाव बाज बोॾियाई मङा, रिय थंभे रिय थोणीअ, तूं छपर तूं छांव, आऊं कुॼाड़ो काहां तोखे मालूम सभु। अस्सलामु अलैकुम व्यूवर्स, आऊं आहियां अव्हां जी मेज़बान ताहिरा जोयो ऐं प्रोग्राम साण खणी आऊं मौजूदु आहियां सुबुह में। प्रोग्राम अव्हां जो पंहिंजो ऐं प्रोग्राम अव्हां जी दिलनि जे क़रीब सुबुह जे वक़्त में नशर थिए थो। प्रोग्राम ऑन द स्क्रीन लाइव हले पियो ऐं प्रोग्राम गॾो गॾु फेसबुक ते बि हली रहियो हूंदो आहे। प्रोग्राम जे हवाले सां पाण ॻाल्हायूं था, पर अॼु जुमे जो ॾींहुं आहे, भलारो ॾींहुं आहे, बरकतुनि भरियो ॾींहुं आहे ऐं इस्लामिक कैलेंडर में इलाही हाईलाइटेड असांखे जुमे जो ॾींहुं मिलंदो आहे। सो जुमे जूं तव्हां सभिनी ॾिसंदड़नि खे खोड़ सारियूं मुबारकूं हुजनि। ऐं चाहियां पई त अॼु सूर रहमान जूं कुझु आयत पढ़ी करे प्रोग्राम जो आगाज़ कयां। सो शुरू अल्लाह तबारक व तआला जे नाले सां ॿीहर करियां थी। अर्रहमान अल्लमल क़ुरआन ख़लक़ल इंसान अल्लमहुल बयान अशम्सु वल क़मरु बिहुस्बान वन्नज्मु वश्शजरु यसजुदान वस्समाअ रफ़अहा ववदअल मीज़ान अल्ला तत्गौ फिल मीज़ान वक़ीमुल वज़्न बिल क़िस्ति वला तुख़्सिरुल मीज़ान वल अर्ज़ वज़अहा लिल अनाम फ़ीहा फ़ाकिहतुन वन्नख़्लु ज़ातुल अक़माम वल हब्बु ज़ुल अस्फ़ि वर्रैहान फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। अर्रहमान, अल्लाह पाक जेको रहमान आहे, अल्लमल क़ुरआन, ऐं उन परवरदिगारी असांखे क़ुरान सेखारियो। ख़लक़ल इंसान, ऐं इंसान खे पैदा कयो। अल्लमहुल बयान, ऐं ॻाल्हाइणु सेखारियो। अशम्सु वल क़मरु बिहुस्बान, शम्सो कमर हिकिड़े हिसाब सां मुक़ररु कयल आहिनि। पहाड़ ऐं वण उनखे ई सजदो कनि था ऐं आसमान खे अल्लाह पाक बुलंद कयो, क़ाइमु कयाईं हिकु निज़ाम तवाज़ुन जे तहत, त जीअं तव्हां उन में खलल पैदा न कयो, अदिल ऐं इंसाफ़ सां हिकिड़े तवाज़ुन सां रहो ऐं ठीक ठीक तोरियो, इंसाफ़ करियो ऐं न धोखो ॾियो। उनखां अलावा बयानु असांजे पाक कलाम में ईअं थियल आहे त ज़मीन खे अल्लाह पाक मख़लूक़ जे लाइ ठाहियो ऐं उन में लज़ीज़ फल अल्लाह पाक पैदा कया, खजूर जा वण अल्लाह पाक पैदा कया ऐं एॾो ख़ूबसूरती सां बयानु थियल आहे त जेके मेवा आहिनि उहे हिकु गिलास में विढ़ियल आहिनि। त पोइ असां अल्लाह पाक जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि खां इनकार करे सघूं था, कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि खां असां इनकार कंदासीं। व्यूअर्स, जुमे जो ॾींहुं आहे ऐं सूर रहमान जेका आहे मूंखे ॾाढी सुठी लॻंदी आहे ऐं जॾहिं बि आउं तिलावत कंदी आहियां त मूंखे ईअं लॻंदो आहे त इंसानु बिल्कुलु मुतमइन थी वञे थो। अल्लाह पाक एॾी दुनिया ख़लकी आहे, दुनिया में छा न आहे, ऐं अल्लाह पाक दुनिया में जेका बि शइ ख़लकी आहे कंहिंजे लाइ ख़लकी आहे, पंहिंजी मख़लूक़ जे लाइ ख़लकी आहे, पंहिंजे हबीब जी उम्मत जे लाइ ख़लकी आहे। ऐं जेके बि ॿिया नबी हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खां पहिरीं हुया, उन्हनि बि ईअं चयो त असां उम्मत मां हुजूं, हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी उम्मत मां हुजूं, त असां इलाही ख़ुशनसीब आहियूं। ऐं हूअं बि मां हमेशह चाहींदी आहियां थोरो जनरली ॻाल्हायां। मूंखे जेके बि पीसफुल बुक्स आहिनि उन्हनि जो लेसन सुठो लॻंदो आहे, छो त पीसफुल बुक्स जेके आहिनि उहे इंसानियत जो सबक़ु ॾींदा आहिनि, पंहिंजाइप जो सबक़ु ॾींदा आहिनि। असांखे हर पीसफुल बुक में इहा ॻाल्हि हाईलाइटेड मिलंदी आहे। पोइ वेद हुजनि, कहिड़ो बि तव्हां पीसफुल किताब खणी वठो, उन में आहे त तव्हां इंसानियत खे वधीक रखो। हिकिड़े कारे इंसान खे अच्छे इंसान ते का फ़ोक़ियत हासिलु कान्हे का, रंग नस्ल मज़हबनि जा फ़र्क़ असां पाण इंसाननि पैदा कया आहिनि। सो बसि असांखे इहो ई सेखारियो वेंदो आहे त अंदरि जो बुग्ज़, अंदरि जो कीनो, अंदरि जो साड़, अंदरि जी नफ़रत खे ख़तमु करिणो आहे। उनखां अलावा मां इहा ॻाल्हि ज़रूरु अॼु कंदसि त इमरान ख़ान साहिब जिन ते जेको अटैक थियो, त माना असां ॾिसूं था त असां इलाही शॉर्ट टेम्पर्ड आहियूं ऐं इहो सिर्फ़ु माना असांखे ॿाहिरि नथो नज़र अचे, पर इनफ़रादी लेवल ते बि जेकॾहिं तव्हां ॾिसो न त इहे शयूं इलाही मिलनि थियूं। पोइ घर हुजे, ऑफ़िस हुजे, तव्हांजो किथे बि कमु आहे, कहिड़े बि वर्क प्लेस ते तव्हां वञो था, उते इंसानु ॾाढो शॉर्ट टेम्पर्ड आहे, जल्दी सां कावड़ कंदो आहे, जल्दी सां जेको आहे सो पंहिंजे मामलात खे बिगाड़े वठंदो आहे। पर असां इहो न आहियूं ॾिसंदा त असांजी थोरी बि ग़फ़लत सां केतिरा मामला बिगड़ी सघनि था, को इंसानु डिस्टर्ब थी सघे थो, कंहिंखे असां हर्ट करियूं पिया। ऐं हूअं बि असां जेकॾहिं ॾिसूं त कंहिंखे ॾुखाइणु ॾाढी बुरी ॻाल्हि हूंदी आहे। बसि असां कोशिशि कयूं त असांजे कंहिं बि अमल सां, असांजे
कोल सां असांजे फैल सां कंहिं इंसान खे को ॾुख न रसे। व्यूअर्स, जुमे जो ॾींहुं आहे, सो 2-4 जेकॾहिं सुठियूं ॻाल्हियूं भलारियूं ॻाल्हियूं थी वञनि थियूं त मूंखे लॻे थो त असांजो प्रोग्राम सुठो थी वेंदो, ख़ूबसूरत थी वेंदो। अच्छा, ऐं मूंखे ॿुधाईंदी हलां त प्रोग्राम खे स्पॉन्सर कयो आहे कैडबरी डेयरी मिल्क। अच्छा, कैडबरी डेयरी मिल्क जो जेको स्लोगन आहे उहो बि ॾाढो सुठो आहे, अंदर की अच्छाई को बाहर छलकने दो, कुछ अच्छा हो जाए, कुछ मीठा हो जाए। सो मिठो खाई करे प्रोग्राम जी आउं शुरूआत करियां पई, पर जेके असांजा गेस्ट आहिनि असां हुननि खे बि ज़रूरु मिठो खाराईंदासीं। ऐं मूंखे ॿुधाईंदी हलां त असांजे अङण ते सुठा गेस्ट मौजूदु आहिनि। कारी मोहम्मद हुसैन असांजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि। प्रोग्राम मैनेजर आहिनि, ब्रॉडकास्टर आहिनि ऐं सीनियर ब्रॉडकास्टर आहिनि पाकिस्तान टेलीविज़न जा। उन खां अलावा अगरि आउं हिननि जी ॻाल्हि करियां त रेडियो पाकिस्तान जा बहितरीनु ब्रॉडकास्टर आहिनि। ऐं जेकॾहिं आउं हिननि जी शख़्सियत जी ॻाल्हि करियां त एतिरी नुमाया शख़्सियत ऐं ॿोली ते एतिरो उबूर हासिल, सननि खे आउं दिलि जी गहराई सां भली कार चवां थी। सो मेरा जन ते अस्सलाम वालेकुम। व्यूअर्स, उनखां अलावा नाले मिठो महेसर साहब असांजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि। हमेशह जीअं प्रोग्राम में जॾहिं बि ईंदा आहिनि त उहो एतिरो स्माइल उन्हनि जे फेस ते हूंदी आहे, स्माइल रखी करे ईंदा आहिनि। ॾाढी मूंखे लॻंदो आहे त पॉज़िटिविटी पाण स्प्रेड कंदा आहिनि। सननि खे आउं दिलि जी गहराई सां भली कार चवां थी। अस्सलाम वालेकुम। व्यूअर्स, असां शुरुआत कंदासीं कारी मोहम्मद हुसैन साहब का। सर, आप बताएं कैसे हैं, ठीक हैं? अल्लाह करम, बहुत मेहरबानी, बहुत शुक्रिया। आज आपके साथ यहाँ बैठना और मेहरान टीवी पर आना बहुत अच्छा लग रहा है, और मैं आपका मशकूर हूँ, इस प्रोग्राम के प्रोड्यूसर का मशकूर हूँ कि उन्होंने ये मौका दिया कि आज का दिन जो है वो एक अच्छी तरह से गुजारा जाए और अपने हमारे जो नाजरीन हैं उनके साथ भी गुफ्तगू की जाए और जो कुछ जहन में है वो उन तक पहुँचाया जाए। जी सर, हम खुद आपके बहुत मशकूर हैं कि आप आए हैं, आपने टाइम निकाला है। यकीनन हम जो भी बातें करेंगे हमारे व्यूअर्स के पास एक पॉजिटिव मैसेज की तरह जाएंगी। सर, आज जुमे का दिन है, जुमे के दिन के हवाले से आप क्या कंट्रीब्यूट करेंगे प्रोग्राम में? देखें, जुमे का जो दिन है ना वो एक मुकम्मल पैकेज है इंसान की ज़िंदगी के लिए, और जो जुमे की जो फजीलत जो है वो जिस आयत से कुरान पाक से ज़ाहिर की गई है, या अय्युहल्लज़ीना आमनू इज़ा नूदिया लिस्सलाति मिन यौमिल जुमा फसअू इला ज़िक्रिल्लाहि व ज़रुल बै, कि जब जुमे के लिए अज़ान दी जाए तो तुम जो है अल्लाह के ज़िक्र की तरफ दौड़ो और फिर जो है अपना रिस्क और उसका फ़ज़ल तलाश करो। तो ये एक मुकम्मल पैकेज है कि जहाँ अल्लाह का ज़िक्र है वहीं इंसान को जो है उसका फ़ज़ल तलाश करने के लिए कहा गया है, और उस पर तिजारत के लिए कहा गया है कि वज़रुल बै, कि जब आप जुमे की अज़ान और नमाज के मशागिल से और अपने वाजिबात से फ़ारिग हो जाएं तो फिर जो है अल्लाह का फ़ज़ल तलाश करो। तो ये एक जो जुमे का दिन है वो मुकम्मल पैकेज है, और न सिर्फ ये कि जुमे का दिन बल्कि दीगर अय्याम में भी ये बात है, लेकिन चूँकि वो जुमे से ज़्यादा निस्बत है कि उस दिन जो है वो तहारत करे, खुशबू लगाए, और जो मुसलमानों का सबसे बड़ा इज्तिमा होता है जुमे की नमाज, उसमें फिर एक खुतबा है जहाँ पर जो है वो सीखने के लिए या पॉलिसी बयान जो होता है, जो अल्लाह का पैगाम होता है वो दिया जाता है। तो ये एक मुकम्मल पैकेज है, और आज का दिन जो है इसको एक अच्छे तरीके से सेलिब्रेट करना चाहिए। और हमारी जो ख़ानदानी सिस्टम है, ख़ानदानी निज़ाम है, उसमें तो बाकायदा जुमे की तैयारी की जाती है, और सुबह से जो है वो तैयारियां शुरू हो जाती हैं, और फिर ये ज़ोहर की जुमे की नमाज अज़ान तक जो है वो चलता है। तो ये जो एक कल्चरल हमारा वे है कि ख़ास खाने पकाए जाते हैं, और फिर वो किसी न किसी अंदाज में अल्लाह का फ़ज़ल तलाश किया जाता है। वैसे तो उसका फ़ज़ल तलाश करने के बेशुमार रुख हैं, तिजारत है और खेल है और अपने ख़ानदान के साथ वक्त सर्फ करना है, तहक़ीक़ व जुस्तजू है, वो बेशुमार उसके एस्पेक्ट्स हैं। लेकिन अगर मैं अपने तरीके से सोचता हूँ तो ये है कि ख़ानदान में भी इसका जुमे का जो है ना वो बड़ा असर है कि एक दिन पहले से तैयारियां हो जाती हैं कि जुमे के दिन जुमे की नमाज में क्या लिबास पहनेंगे, कब जाएंगे, तो बच्चों को भी लेके जाना है नमाज के लिए। और ये तो जुम्मा जो है हमारी ज़िंदगी में बड़ी अहमियत रखता है, और ये एक ख़ानदानी निज़ाम के लिए भी बड़ा अहम दिन है। इसी तरह अल्लाह के ज़िक्र के लिए भी बड़ा अहम है कि इस दिन की जो बड़ी फजीलतें हैं। यकीनन सर, यकीनन इलाही ख़ूबसूरती सां, इलाही सुठे तरीक़े सां तव्हां प्रोग्राम जो आगाज़ कयो आहे। नालो मिठो महेसर साहिब असांजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि, ऐं खोड़ सारियूं तव्हांखे बि जुमे जे ॾींहं जूं मुबारकूं हुजनि। तव्हां जुमे जे ॾींहं जे हवाले सां कीअं कंट्रीब्यूट कंदव? जीअं कारी साहब जन फरमायो, बेशक जुमे जो ॾींहुं हिकिड़ो भलारो ॾींहुं आहे ऐं हिकिड़ो जस्ट लाइक ईद जो ॾींहुं आहे ईअं सम्झो। बिल्कुलु बिल्कुलु। ऐं
असांखे केतिरा ई नेकी करण जा मौक़ा फराहम करे थो। ख़ासि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे मथां जेकॾहिं दुरूद पढ़िजे त उन जी फज़ीलत बनिस्बत ॿियनि ॾींहंनि जे जुमे जे ॾींहं जी वधीक आहे। त असांखे अलाह तबारक व ताला जो फज़ल करम उन जी ॿाझ हिन भलारे ॾींहं में तलाश करणु खपे। ऐं यकीनन अलाह ताईं ॿाझारो आहे, करीम रब आहे, उन जो फज़ल त असांजे मथां आहे ई आहे। उन जो फज़ल न हुजे त असां हिकु साहु नथा खणी सघूं। इहो उन करीम रब जो करम आहे। पर जीअं अलाह तबारक व ताला ख़ुदि फरमायो आहे, मुंहिंजे फज़ल मुंहिंजी रहमत खे तलाश कयो, त उन जी रहमत जा केतिरा ई सबब आहिनि। कंहिंजी मदद करणु इहा बि अलाह जी रहमत जी तलाश ई आहे। कंहिं बुखे जो पेट भरणु इहा बि अलाह तबारक व ताला जी रहमत ऐं फज़ल जी हिकिड़ी ॻोल्हा आहे। नंढा नंढा कम, नंढा नंढा अमल अलाह पाक जे वेझो कयो छॾनि इंसान खे, ऐं नंढा नंढा कम, नंढियूं नंढियूं ग़फ़लतूं दूर कनि थियूं। बसि इन में ई फ़र्क़ु रखिणो आहे। ऐं बसि कोशिशि कजे त असां जेको कयूं एतिरो हुजे त असां कंहिंखे तकलीफ़ न पहुचायूं, कंहिंखे रंज न करियूं। अच्छा, इंसान जो यही कम है। अच्छा, आपने जो प्रोग्राम की इब्तिदा में जो गुफ्तगू की थी कि हम छोटी छोटी बातों में बड़ा गुस्सा कर देते हैं, तो आज का दिन हमें ये पैगाम भी देता है कि हम जो है ना इतना ज़्यादा रिएक्टिव ना हों। असल में बदकिस्मती से हमारे मुआशरे में जो है ना कुछ रिवायत ऐसी कायम कर दी गई है कि हमारे जहनों में बैठ गया है कि हर आदमी जो है ना वो अपने आप को सुपर या अपने आप को ज़्यादा बाइख्तियार समझना चाहता है। तो उस पर वो जो है ना जब वो इख्तियारात उसके पास नहीं होते हैं या वो उस कैपेसिटी में नहीं होता है तो फिर वो जो है रिएक्शन दिखाता है, गुस्सा करता है। तो जिस तरह से आपने प्रोग्राम की इब्तिदा में की थी कि हमें जो है ना अल्लाह का फजल तलाश करना चाहिए, हमें जो है काम काज में मसरूफ़ रहना चाहिए, हमें तहक़ीक़ व जुस्तजू में मसरूफ़ रहना चाहिए, बजाय इसके कि हम एक दूसरे पर फ़ोक़ियत हासिल करने के लिए गैर ज़रूरी हरबे इस्तेमाल करें। उससे मुआशरे में इंतशार फैलता है। आप ये देखें जो गालम गलूच का कल्चर है या एक दूसरे को छोटी छोटी बातों पर जो है, आप देखें मीडिया के थ्रू हमारे पास जो खबरें आती हैं वो इंतहाई एक हसास इंसान को जो है परेशान कौन होती हैं कि छोटी छोटी बातों पर कत्ल कर दिए जाते हैं, छोटी छोटी बातों पर लड़ाई झगड़े शुरू हो जाते हैं। तो इतना ज़्यादा मुआशरे में जो है ना रिएक्टिव नहीं होना चाहिए। अगर आपको किसी की बात, किसी का अंदाज अगर पसंद भी नहीं है तो कुछ देर के लिए बर्दाश्त करें। बर्दाश्त का लफ्ज़ जी डिक्शनरी में है ना हमारे यहाँ, कोई बर्दाश्त करना कोई कमज़ोरी को तो जाहिर नहीं करता इंसान की, कि अगर किसी की गलत बात जो मुझे पसंद नहीं है और उस पर मैं खामोश हो गया, या जिस तरह से मतलब आज का दिन है तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की कई बेशुमार अहादीस हैं कि अगर आपको गुस्सा आए आप खड़े हों तो बैठ जाएं और बैठे हों तो खड़े हो जाएं, वुज़ू कर लें ताकि वो जी पानी पी लें ताकि वो जो आप पर एक गुस्से का असर है वो ख़त्म हो जाए। क्योंकि ये गुस्सा ही है जिसकी वजह से छोटी छोटी बातों पर जो है ना ऐसे अमल सरजद हो जाते हैं या ऐसी बातें सरजद हो जाती हैं जो पूरी सोसाइटी को डिस्टर्ब करती हैं। बिल्कुल बिल्कुल, आपने सही कहा। जहिड़े तरीक़े सां इंतशार फैलिजे थो, बसि असां कोशिशि कयूं त असांजा पंहिंजा अमल सुठा हुजनि। व्यूअर्स, वक़्तु साईअ जो थी वियो आहे, असां साईं जी तरफ़ वधूं पिया, वरी जल्दी सां हाज़िर थियूं था पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में। वेलकम बैक नाज़रीन। सभिनी ॾिसंदड़नि खे आउं भली कार चवां थी अॼु पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में। प्रोग्राम सां तावन कयो आहे कैडबरी डेयरी मिल्क। अंदर की अच्छाई को बाहर छलकने दो, कुछ अच्छा हो जाए, कुछ मीठा हो जाए। जुमे जो ॾींहुं आहे, भलारो ॾींहुं आहे ऐं प्रोग्राम में यकीनन असां जेका गुफ़्तगू कंदासीं, मां सम्झां थी, मां उमेदु रखां थी त अव्हां ताईं जहिड़े तरीक़े सां असांजी गुफ़्तगू पहुचंदी त हिकिड़े पॉज़िटिव मैसेज जीअं पहुचंदी। ऐं व्यूअर्स, तव्हांखे मां ॿुधाईंदी हलां त प्रोग्राम हिन महिल लाइव हले पियो, फेसबुक ते बि प्रोग्राम हली रहियो आहे, स्क्रीन ते नंबर बि हली रहियो आहे, तव्हां उहो बि डायल करे सघो था, तव्हां असांजे प्रोग्राम में शामिलु थी सघो था। सुठा महिमान असांजे अंगण ते मौजूदु आहिनि। ऐं असां ॻाल्हि कई पे कल्ह वारो जेको वाक़ियो थियो आहे इमरान ख़ान साहिब ते, जहिड़े तरीक़े सां अटैक थियो आहे, इहे त अलाह पाक जा अलॻि एहसान आहिनि जो उन्हनि जी जेका आहे सा ज़िंदगी सेव थी वई, न त कहिड़े तरीक़े सां इंतशार फैलिजे हा, माना फिरीगिरी वरी बि अवाम लोड़े हा, ऐं कहिड़े तरीक़े सां असांजे मुल्क में हेर फेर पैदा थी वञे हा। सो अलाह पाक जा लख एहसान आहिनि त हुननि जी ज़िंदगी बि सेव आहे। ऐं व्यूअर्स, असां नाले मिटे मैसर साहिब खे चवंदासीं हाणे त तव्हां प्रोग्राम जी शुरूआति हाणे पंहिंजे तरफ़ खां कयो। नातिया कलाम तव्हां बिस्मिल्लाह जी, बिस्मिल्लाह।
صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیک یا حبیب اللہ. مرنے کی طرف مرنے کی طرف دیکھ نہ جینے کی طرف دیکھ. جب چوٹ لگے تم کو تو مدینے کی طرف دیکھ. صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیک یا حبیب اللہ. محتاج نہ کر اے مہجا خدا محتاج نہ کر اے مہجا خدا ہن دنیا میں انسانن جو جڈ توں آ سکھی تبیو کاڈے ونیا جڈ توں آ سکھی تبیو کاڈے ونیا توں باج بھریو رب بانھن جو محتاج نہ کر. کیڑی آہے کمی تجھی رحمت میں ڈیں ڈیہ دھنی جو جاش گھریا توں لاہی توکھے چارو ناہے چوڻ کتے وسندر گھر ویران کری کتے وسائیں واہن. کن کے بے کن بخشی بکری جی کن کے دھنی بخشی دھنا کن کے پالی پال کن میں کن کھا پیائیں پاہن. کن کے دان ندی تو دمڑی کن کے مایا دی تو منا تیلا ہوں تانا تھا ڈکن لنگ لطیف جا. کیڑی آہے کمی تجھی رحمت میں ڈیں ڈیہ دھنی جو جاش گھرے. سبحان اللہ پیو اونت نکو سبحان اللہ پیو اونت نکو گنج وال تجھے گنج خانن جو محتاج نہ کر. تو غریب اگر بادشاہ کری تب موجا مٹھا اہو تھی تو سگے. تو غریب اگر بادشاہ کری تب موجا مٹھا اہو تھی تو سگے. کو نہ کچھے تجھی مرضی کو نہ کچھے تجھی مرضی جے ساتھ پھری سلطانن جو محتاج نہ کر.
कुर्बान वञा तुझे कुर्बन तां लख लाए कही लाहे न सघां साईं कुर्बान वञा तुझे कुर्बन तां लख लाए कही लाहे न सघां हर मोमिन खे तूं हिदायत ॾे हर मोमिन खे तूं हिदायत ॾे तूं हादिया हर दो जहाननि जो मुहताज न कर ऐ मुंहिंजा ख़ुदा मुहताज न कर ऐं तूं आहीं नंगी नग तो ते आ अमलनि जी धरा वत कान्हे का तूं आहीं नंगी नग तो ते आ अमलनि जी धरा वत कान्हे का हियो ख़ाली हथें थई गुलाम नबी हियो ख़ाली हथें थई गुलाम नबी तूं मालिक ख़ैर खज़ाननि जो मुहताज न कर ऐ मुंहिंजा ख़ुदा मुहताज न कर ऐ मुंहिंजा ख़ुदा हिन दुनिया में इंसाननि जो जॾ तूं आ सखी त ॿियो काॾे वञा जॾ तूं आ सखी त ॿियो काॾे वञा तूं बाझ भरियो रब बाननि जो मुहताज न कर सुभान अल्लाह माशाअल्लाह गुलाम नबी मैसर साहब जिन जी नात लिखियल आहिनि जॾहिं बि उन्हनि जी शाइरी ॿुधूं था त अल्लाह पाक माना अल्लाह पंहिंजे ज़िक्र में एॾो सुकून ॾिनो आहे जो इंसान खे राहत मिले थी इंसान खे फ़रहत मिले थी व्यूअर्स कारी मोहम्मद हुसैन साहब असांजे प्रोग्राम में मौजूद आहिनि सर आप प्रोग्राम मैनेजर भी हैं रेडियो पाकिस्तान पे अपनी खिदमत सर अंजाम दे रहे हैं थोड़ा डिफरेंस बताएं रेडियो और टेलीविज़न का देखें बुनियादी मकसद तो लोगों को इन्फॉर्मेशन देना एजुकेशन देना इंटरटेनमेंट देना है लेकिन रेडियो को कुछ चीज़ों में जो है वो टीवी पर फोकियत भी हासिल है लेकिन इस तरह से नहीं है कि सिर्फ रेडियो को हासिल है कुछ चीज़ों में टीवी को भी रेडियो पर फोकियत हासिल है जो प्रोग्राम इस वक्त हम यहाँ कर रहे हैं तो वो प्रोग्राम अगर रेडियो से नशर हो तो भी ऐसा ही हसीन प्रोग्राम होगा क्योंकि लोग हमारे चेहरे नहीं देखना चाहते हैं हमारी गुफ्तगू देखना चाहते हैं ठीक है तो रेडियो जो है वो एक जो है फास्ट मीडियम है आप इसको हर जगह सुन सकते हैं टीवी से ज़्यादा एक्सेस है इसका ये तो चीज़ें लेकिन कुछ चीज़ों में जो है वो टीवी को भी फोकियत हासिल है इस तरह से नहीं है वो भी मीडियम है मिसाल के तौर पर ड्रामा है ड्रामे की जो सिन्फ है ड्रामा जो है वो देखने से ताल्लुक़ रखता है सुनने से कम ताल्लुक़ रखता है सुनने में वो इतना हसीन नहीं लगता ड्रामा जितना देखने में लगता है अब हमारे यहाँ जैसे मिसाल के तौर पर जो टॉक शोज़ होते हैं जो आजकल बड़े मशहूर हैं 8 बजे से शुरू होते हैं रात 11-12 बजे तक फिर 12 बजे के बाद नशर मुकर्रर के तौर पर असल में देखा जाए तो बेसिकली तो ये रेडियो का फॉर्मेट है कि अगर वो हमारे पॉलिटिकल पर्सनैलिटीज़ वहाँ बैठी हुई हैं या एक्सपर्ट वहाँ बैठे हुए हैं तो हमने तो उनकी गुफ्तगू सुननी है ना कि उनका ओपिनियन क्या है इस मौजू पर उनकी शक्लें नहीं देखनी है हमने लेकिन चूंकि एक हमारे यहाँ एक थ्रस्ट रहा है कि टीवी पर जो है वो ग्लैमर है तो वो शायद लोग जो है आंखें और कान दोनों लगा के बैठते हैं लेकिन ये है कि रेडियो पे तो सिर्फ आपने कान लगाने होते हैं अपना बाकी काम भी कर सकते हैं तो ये जो है वो रेडियो को अभी भी जो है ना ये एक नेचुरल है कि उसको फोकियत हासिल है और बहुत सारी चीज़ें हैं मैं चूँकि दौरान नौकरी या जॉब मुझे बहुत सारे जो है एक्सपीरियंसेस हुए अब ये जो सैलाब आया इससे पहले भी जो सैलाब आए उसके अंदर रेडियो का किरदार जो है ना वो बड़ा अहम रहा वहाँ लाइट नहीं थी लेकिन रेडियो था छोटी छोटी बैटरियों पे लोग जो है वो अपना मोबाइल चार्ज कर लेते हैं तो वेब स्ट्रीमिंग पर भी है रेडियो तो वहाँ पर वो सुन सकते हैं इसी तरह एक बदीन समंदरी एक बहुत सैलाब आया था फेट का नाम दिया गया था उसको फेट
تو اس دوران جو ملاح جو تھے ان سے کمیونیکیشن کا ذریعہ کیا ہوتا تھا؟ تو وہ ریڈیو ہی ہوتا تھا کہ انہیں ریڈیو کے ذریعے جو ہے وہ پتہ چلتا تھا کہ جو ہے نا وہ سیلاب آنے والا ہے یا طوفان آنے والا ہے، تو اب جو ہے ہمیں سمندر میں نہیں رہنا ہے، تو وہ وہاں پر تو ٹی وی نہیں لے کے جا سکتے تھے۔ تو یہ تو ایک نیچرلی جو اللہ تعالیٰ نے جو ہے، اس میں کوئی ریڈیو کا کمال نہیں ہے نہ ٹی وی کا کمال ہے، لیکن بحیثیت ایک آبزرور مشاہدہ جو ہے ہمارا، تو ریڈیو جو ہے وہ ایک، اب تو آپ کے موبائل میں بھی ریڈیو ہے، تو وہ الگ سے سیٹ آپ کو خریدنا نہیں پڑتا، تو یہ بہت ساری چیزیں، یا پھر آپ اپنا کام بھی کرتے رہیں اور ریڈیو بھی سنتے رہیں، وہی تمام چیزیں انفارمیشن جو ہے آپ کو جو دیکھنے سے مل رہی ہیں وہ سننے سے بھی مل رہی ہیں۔ بالکل بالکل۔ اور سر ہم 90s کی بھی تھوڑی بات کریں گے، کیونکہ ناصر تو صاحب ہیں، سینئر صحافی ہیں، وہ کہتے ہیں کہ 90s والا جو ٹائم تھا اس میں بلیک اینڈ وائٹ اور امیجنیشن زیادہ تھی، آپ کیا سمجھتے ہیں؟ جدت اب جو آ گئی ہے۔ ہاں، اس میں یہ ہے کہ جدت بھی آ گئی ہے اور کوانٹٹی بڑھ گئی ہے، تو وہ کوالٹی جو ہے وہ کہیں کہیں ہمیں سفر کر نظر آتی ہے کہ وہ کوالٹی میں کچھ ہے فرق، کوانٹٹی بڑھ گئی ہے۔ اسی طرح سے امیجنیشن کا جو آپ نے کہا، تو ریڈیو جو ہے وہ سب سے زیادہ آپ کو، جیسے مثال کے اوپر ڈرامہ ہے تو وہ آپ کو خود آپ کے ذہن میں جو ہے وہ تصورات کو داخل کرتا ہے کہ آپ جس طرح سے بھی اس کو جو ہے سمجھنا چاہیں، جس طرح سے بھی سوچنا چاہیں، جس طرح سے ہر شعر کا جو ہے مفہوم ہر شخص کے ذہن میں جدا جدا ہوتا ہے، تو اسی طرح سے ریڈیو آپ کو یہ موقع فراہم کرتا ہے کہ آپ اس کو اپنے طور سے سوچیں، جبکہ ٹی وی جو ہے فورس کرتا ہے کہ وہ جو دکھا رہا ہے کہ وہی ٹھیک ہے یا وہ وہی ہے، تو یہ نیچرلی اصل میں فوقیت حاصل ہے۔ امیجنیشن سم ویئر اٹس اسٹاپڈ ناؤ، ٹی وی کے اوپر جب ہم دیکھتے ہیں کلرفل سب کچھ ہے۔ اصل میں یہ جو ہے ٹی وی پر جو آج کل جو دکھایا جا رہا ہے تو وہ مختلف چیز ہیں۔ ہمارے یہاں بدقسمتی سے چونکہ ایک میڈیا کا سیلاب آ گیا ہے، اور جیسے میں نے کہا کہ ٹی وی ایک گلیمرائز ہو گیا ہے، ہر آدمی چاہتا ہے کہ میری تصویر جو ہے وہ ٹی وی پر آئے اور میں دیکھا جاؤں، میں پہچانا جاؤں، میری شہرت ہو، تو اس میں جو ہے نا وہ کوالٹی تو سفر ہوئی ہے، مطلب کوالٹی پہ تو ہم نے کمپرومائز کیا ہے کہ گفتگو کا معیار یا وہ جو اسکرپٹ کا جو معیار ہے نا، کیونکہ لکھنے والے آپ کو جو ہے نا بہت کم ملتے ہیں، اور اچھے لکھنے والے تو بہت کم ملتے ہیں، تو اس حوالے سے جو امیجنیشن ہے، جو آپ نے جس طرح سے کہا کہ انسان کو سوچنے پہ مجبور کرے، انسان کے تصورات کو بڑھائے، اس کے خیالات و افکار میں، اگر وہ اچھا اسکرپٹ سنے گا، اچھی گفتگو سنے گا، تو پھر اس کے خیال اور افکار میں تبدیلی آئے گی یا وہ کچھ سوچے گا۔ لیکن اگر ایوریج یا اوسط قسم کا اسکرپٹ ملے گا یا اوسط قسم کی، اب یہ دیکھیں، میں تو ظاہر لوگ پسند کرتے ہیں تو یہ ان کی چوائس ہے، لیکن یہ کہ اچھل کود اور اسٹیج شو اور یہ ہمارے کوئز پروگرام جو آتے ہیں، اس میں گفتگو کم اور فزیکل اپیرنس زیادہ ہوتی ہے، تو ہاں، تو وہ ٹھیک ہے، ایک طبقہ اس کو پسند بھی کرتا ہے، لیکن میرے خیال میں اگر اس پر بھی اسکرپٹ پر توجہ دی جائے، اچھی گفتگو پر توجہ دی جائے تو بہتر کیا جا سکتا ہے۔ اچھا سر، کہتے ہیں نا لکس نیور میٹر، نالج میٹرز، تو یہ چیز بھی آ جاتی ہے، چہل پہل میں انسان کا مائنڈ بھی سم ویئر ڈائیورٹ ہو جاتا ہے، لیکن جب ہم سنتے ہیں تو وہی فوکسڈ ہوتا ہے کہ بندہ کہہ کیا رہا ہے، اس کا اوپینین کیا ہے۔ اچھا سر، آپ کی شروعات؟ اصل میں میری شروعات تو یہ ہے کہ مجھے کچھ لکھنے کا، کچھ پڑھنے کا تو اتنا زیادہ تو نہیں، لیکن یہ ہے کہ جس طرح سے ایک اسٹوڈنٹ کی لائف شروع ہوتی ہے تو وہ تھا، اور میری کوشش یہ تھی کہ میں اپنے ایجوکیشن کو بائی پروفیشن اختیار کروں، تو مجھے بلیک بورڈ پر لکھنا یا پڑھنا بہت اچھا لگتا تھا، تو میری کوشش بھی یہ تھی کہ میں لوگوں کو نالج دوں یا جو مجھے آتا ہے میں لوگوں تک کنوے کر سکوں، لیکن ظاہر ہے کہ وہ ایجوکیشن کا ڈپارٹمنٹ تو میں اختیار نہیں کر سکا، کیونکہ لیکن یہ کہ پھر مختلف جگہ اپلائی کرتے رہے، لیکن یہ وجوہات تو بہت ساری ہوتی ہیں۔ ظاہر ہے کہ اگر آپ سرکاری شعبے میں اپلائی کرتے ہیں تو ممکن ہے، میں تو نہیں کہوں گا، لیکن یہ ہے کہ ہو سکتا ہے وہ مجھ سے زیادہ ہوشیار ہوں جو مجھ سے پہلے سلیکٹ ہو گئے، تو لیکن یہ کہ پھر میڈیا میں مجھے وقت ملا تو یہ بھی اسی کے برابر ہی ہے تقریباً، کہ یہاں بیٹھ کر آپ جو ہے اسکرپٹ لکھ سکتے ہیں، ایجوکیٹ کر سکتے ہیں، اپنی نالج شفٹ کر سکتے ہیں، نالج لے سکتے ہیں، کیونکہ آپ کو ہر وقت اپ ڈیٹ ہونا پڑتا ہے، آپ بھی خود میڈیا سے وابستہ ہیں تو آپ دیکھ رہی ہوں گی کہ معاف کیجیے گا، لائیو کالر ہیں، ہم ان کو شامل کریں۔ جی لائیو کالر ہیں، ہم ان کو شامل کریں۔ ہیلو، السلام علیکم۔ ادا ہوں تہاں کے पहिरीं त भली कार चवंदसि, तव्हां पंहिंजो नालो ॿुधायो, किथां खां ॻाल्हायो पिया? नालो मां मजमान मल्हार वेठल काज़ी अहमद।
ठीकु आहे मोहम्मद जुमन मला, असां ज़रूरु तव्हांखे नात ॿुधाईंदासीं। कहिड़ी नात ॿुधणु चाहियो पिया? हा नात बस इहा असांखे महिरबानी करे ॿुधायो त मौला मदीनो ॾेखार पोइ भले मार लहणो जागा अखरनि जा। ठीकु आहे, थैंक यू, तव्हां प्रोग्राम में शामिल थिया आहियो। ज़रूरु असां नाले मिट मैसर साहब खे चवंदासीं त तव्हांखे नात ॿुधाइनि। जी सर, आप कंटिन्यू कीजिएगा। तो ये सिलसिला है कि फिर मैं रेडियो मैन हो गया, तो यहाँ पे फिर मैंने भरपूर तरीके से कोशिश की कि जो कुछ भी मुझे आता है वो मैं अपने सामीन तक पहुँचाऊँ। तो इस दौरान मैंने ख़ुद भी पार्टिसिपेट करता रहा प्रोग्रामों में, स्क्रिप्ट भी मैंने लिखे हैं, ड्रामे भी लिखे हैं, फीचर भी लिखे हैं, और बहैसियत आर्टिस्ट भी मैं शामिल रहा। तो कोशिश है कि कुछ बेहतर हो और कोई अच्छी बात जो है हमारे सामीन तक पहुँच जाए। यही कोशिश जारी है और दुआ करें कि ये कोशिश जारी इंशाल्लाह इंशाल्लाह। माशाल्लाह से आप बेहतरीन तरीके से अपनी खिदमत में सर अंजाम दे रहे हैं। हम आपके लिए दुआगू हैं सर, कुछ अच्छा हमें मिलता रहे आपसे, और क्वांटिटी और क्वालिटी पे ज़रूर हम आगे बात करेंगे। व्यूअर्स, वक्त इन महिल साही जो थी वियो आहे, असां साही जी तरफ़ वधूं पिया। वरी जल्दी सां हाज़िर थियो तव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबह मेहरान में। सभिनी ॾिसंदड़नि खे आउं ॿीहर भली कार चवां थी सुबह मेहरान जे हिन अङण ते। प्रोग्राम खे स्पॉन्सर कयो आहे कैडबरी डेयरी मिल्क। अंदर की अच्छाई को बाहर छलकने दो, कुछ अच्छा हो जाए, कुछ मीठा हो जाए। नाले मिठो मैसर साहब बि असांजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि, ऐं थोरो असां कॉन्ट्रीब्यूट तव्हां खां कराईंदासीं। बोड मुतासिरीन जी हाणे छा सूरत हाल आहे, कीअं तव्हां ऐड कंदव? बोड मुतासिर वीचारा पंजनि साॻनि ई आंजनि में आहिनि, तकलीफ़ुनि में आहिनि। छाजे करे जो जिथे जिथे पाणी आहे उहो पाणी अञा न निकिरी सघियो आहे। इहो अलाह जो रहम थियो आहे, एतिरो थियो आहे जो रस्ता बहाल थिया आहिनि। बाक़ी जेके असांजूं ज़रई ज़मीनूं आहिनि उहे पाणीअ खां आजू न थी चुकियूं आहिनि। जीअं त हाणे हे जेको रबी जो फ़सुलु आहे, इन जो माना ॼण तूरियो आहे, सरियां आहे, उन जो 10 महीने खां वठी उन जी जेका माना आहे शुरूआति थींदी आहे पोखाई जी। या वरी असां अचूं था कणिक जी तरफ़, त कणिक 11हों ऐं 12हों महीनो उनजो लास्ट हूंदो आहे। त अञा ज़मीनुनि में पाणी बीठल आहे। 11हों महीनो हले थो, 4 तारीख़ आहे 11 महीने जी मुंहिंजे ख़्याल में। त अलाह करे त इहो पाणी जेसिताईं माना न निकिरंदो, पाणी खां पोइ बि 15 ॾींहं ज़मीन खे ख़ुश्की जे लाइ खपनि। त उन में कीअं खेड़िजे, उनखे ज़ाहिरा खेड़ी करे माण्हू खिरा कढी, पोइ कणिक जा 2 क़िस्म, हिकिड़ी छटर थींदी आहे, ॿी चुंगी थींदी आहे। कहिड़े बि नमूने सां जेकॾहिं पोख बिजी त उनजे लाइ पहिरीं त उनजो पाणी निकिरणु आहे। ऐं बदकिस्मती सां त जेके बि फ्लडेड एरिया आहिनि उते अञा पाणी बीठल आहे, ज़रई ज़मीनुनि मां पाणी न निकिरी सघियो आहे। ऐं जीअं त चांवर जो फ़सुलु असांजे इलाइक़नि में जेके चांवर वारा फ़सुल थिए थो, माना जेके उतर तरफ़ जेका ॿोॾाई, त उहो माण्हुनि जो फ़सुलु जेको आहे उहो डैमेज थी वियो ऐं माण्हुनि खे इलाही फाइनेंशियली तरह सां हिकिड़ो लॉस पियो। आबादगारनि खे, हारियुनि खे, या जेके उन सां सलाड़ियल आहिनि। जीअं हाणे हिनमहिल असांजे इलाइक़नि में बाज़ारूं तव्हांखे वीरान नज़र ईंदियूं। हीअ अलहमदिल्ला जॾहिं सारी जो फ़सुलु लहंदो आहे, चांवर जो फ़सुलु लहंदो हुयो, त ॾाढियूं रौनकूं अची वेंदियूं। माण्हू जा पंहिंजा जेके बि माना हिकिड़ियूं उमेदूं इन फ़सुलनि सां वाबस्ता हुयूं, उहे जेके उमेदूं माण्हुनि जूं मुरझाइजी वियूं। ऐं अलाह करे त जेको आहे सो कणिक जो फ़सुलु जेको आहे इहो थिए। अगरि जेकॾहिं इहो कणिक जो फ़सुलु न थी सघियो त असांजो इलाइक़ो जेको आहे, जेको माना फ्लडेड एरिया जेका आहे, जिते फ़सुलु न थी सघंदो, उहो फाइनेंशियली तरह सां, मुआशी तरह सां बिल्कुलु हेठि वेही वेंदो। ऐं माण्हू वीचारा अञा बि उहे जेके दरपदर यारी ज़िंदगी गुज़ारनि था पिया, के टेंटुनि में, के रोडनि जे कपरनि ते वेठल तव्हांखे नज़र ईंदा, के राशन जे बाचके जे पुठियां 8-8 ॾींहं पंहिंजा गुम करे छॾींदा, कॾहिं कंहिं ऑफिसर वटि, कॾहिं कंहिं ऑफिसर वटि। माण्हुनि जो को माना बाज़ाब्ता तौर ते जेको माना हिकिड़ो माना का हेल्प थी सघेनि, उहा न थी सघी आहे। हालांकि 2010 वारी जेका फ्लड हुई, उन खां पोइ NGOs वारनि जो हिकिड़ो वॾो किरदारु हुयो। तमामु घणो NGOs वारा जेके आहिनि से असांजे इलाइक़नि में काहे पिया, के माना वाशरूम पिया ठाहिनि, के कंहिंखे कचूं जायूं पिया ठाहिजनि, के कंहिंखे पकियूं जायूं पिया ठाहिजनि। पर हिनमहिल उहा माना मूवमेंट असांखे नज़र नथी अचे।
जंहिंजी असां माना हिन प्लेटफॉर्म तां हिकिड़ो माना हुकूमत खे बि रिक्वेस्ट था कयूं ऐं मुख़्तलिफ़ जेके माना इदारा आहिनि जेके माना हिकिड़ो जॻह खां सटियल माण्हुनि जी जेका हेल्प कनि था उहे हिन तरफ़ अचनि ऐं इन्हनि माण्हुनि खे रिहेबिलिटेशन करे सघनि. तव्हां बिल्कुलु सही चओ पिया ऐं इहो सभु कुझु असां ॾिसूं पिया फेस कयूं पिया अलाह पाक खां दुआ आहे पर हिकिड़ी ॻाल्हि आऊं इहा बि ऐड कंदसि त माण्हू पंहिंजी मदद पाण तहत जीअं निकिता त इन शइ खे न छॾनि इन हिमत खे न छॾनि कोशिशि कंदा रहनि त यकीननि पंहिंजा वथाण पंहिंजा घर वरी करे वञी ॾिसो न माण्हुनि जी हिमत खे सलाम आहे. अहिड़नि माना बोड जी हालात में बि जिन जिन वीचारनि जा ॻोठ सुका आहिनि ॻोठ मां पाणी रिमूव थियो आहे उहे वीचारा ॿेड़ियुनि ते चढ़ी वञी सागनि पंजनि वथाणनि ते वेठा आहिनि. माण्हू ॾिसो न एॾी इहा तकलीफ़ हिकिड़ो वेलो खाइनि था हिकिड़ो वेलो नथा खाइनि पर पोइ बि पंहिंजे कखनि ते मोटी आहिनि. ईअं न त को माना बाबा हाणे जेको आहे सो माना खाना बदोशन वारी ज़िंदगी. इहो असांजी सिंध जो जेको माण्हू आहे उहो गैरतमंद आहे ऐं उहो जेको आहे सो हरू भरू कंहिंजे आॾो हथु न टंगींदो आहे. पर वक़्तु ऐं हालात ऐं बचनि जूं जेके तकलीफ़ूं आहिनि बचनि जूं जेके बुखूं आहिनि इहे इंसान खे इन्हनि गाॾियुनि जे पुठियां बि डोड़ाइनि थियूं. पाकिस्तान में जेके बि माण्हू घरनि खां बेघर थिया अलाह पाक उन्हनि ते रहम फरमाए उन्हनि खे वधीक सघ नसीब फरमाए त हू वरी खां पंहिंजा घर वञी करे अॾनि. ऐं हिकिड़ी तव्हां वटि फरमाइश बि आई आहे जेकॾहिं तव्हां नात ॿुधायो त वधीक सुठो थी वेंदो. भिटधणी बादशाह जी लिखियल नात शरीफ़ा ऐं मूंखे जेको उन जा अशार यादि आहिनि उहे मौला मदीनो ॾेखार पोइ भली मार. मौला मदीनो ॾेखार पोइ भली मार लहन उजागा अखियुनि जा. मौला मदीनो ॾेखार पोइ भली मार लहन उजागा अखियुनि जा. पाणी अरब शरीफ़ जो पाणी अरब शरीफ़ जो ओ परवर मूंखे प्यार पोइ भली मार लहन उजागा अखियुनि जा. मौला मदीनो ॾेखार पोइ भली मार लहन उजागा अखियुनि जा. माशाअल्लाह. ॿी का नात तव्हां ॿुधाइणु चाहियो ॿ बंद के नात जा. जी पंहिंजी लिखियल नात आहे. हा बिल्कुलु बिल्कुलु जी हमेशह जीअं तव्हांजी शाइरी. महिरबानी थैंक यू जज़ाकल्ला जज़ाक. बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह करियो तव्हां. सल्ली अला नबीना सल्ली अला मुहम्मदिन सल्ली अला करीमिना सल्ले अला मुहम्मदिन. मदीने जा महल माड़ियूं ॾेखारियो या रसूल अल्लाह. मदीने जा महल माड़ियूं ॾेखारियो या रसूल अल्लाह. अव्हां खे उम्मत ने रोई पुकारियो या रसूल अल्लाह. मदीने जा महल माड़ियूं ॾेखारियो या रसूल अल्लाह.
दजालीअ दौर जे धोके मुंहिंजे दिल खे मुंझायो आहे दजालीअ दौर जे धोके मुंहिंजे दिल खे मुंझायो आहे ज़माने जे सवन गणतियुनि आगारियो या रसूल अल्लाह मदीने जा महल माड़ियूं ॾेखारियो या रसूल अल्लाह तुंहिंजे नीलुल जी चांड्रो की चिटिया चंद्र तारन खां तुंहिंजे नीलुल जी चांड्रो की चिटिया चंद्र तारन खां शहर तुंहिंजो मिठे मालिक सिंगारियो या रसूल अल्लाह शहर तुंहिंजो मिठे मालिक सिंगारियो या रसूल अल्लाह मदीने जा महल माड़ियूं ॾेखारियो या रसूल अल्लाह तलब तुंहिंजी मुंहिंजे दिल खे नबी साईं निहोड़े थी तलब तुंहिंजी मुंहिंजे दिल खे नबी साईं निहोड़े थी मुंहिंजी हिन ज़ईफ़ दिल तां ज़ख़्म टारियो या रसूल अल्लाह मदीने जा महल माड़ियूं ॾेखारियो या रसूल अल्लाह नाहे नाले मिठे के का बिन की पांद में प्यारा नाहे नाले मिठे के का बिन की पांद में प्यारा महेसर आ हे अणतारू बस्तारियो या रसूल अल्लाह महेसर आहे अणतारू बस्तारियो या रसूल अल्लाह मदीने जा महल माड़ियूं ॾेखारियो या रसूल अल्लाह अव्हां खे उम्मतिन रोई पुकारियो या रसूल अल्लाह सुभान अल्लाह माशाअल्लाह इलाही सिक मां लिखियल आहे ऐं महसूस थिए पियो ॿुधी करे व्यूअर्स हिन प्रोग्राम सां ख़ासि तावन कयो आहे कैडबरी डेयरी मिल्क अंदर की अच्छाई को बाहर छा रखने दो कुछ अच्छा हो जाए कुछ मीठा हो जाए ब्रेक की तरफ वधूं था वरी जल्दी सां हाज़िर थींदा पंहिंजे प्रोग्राम सुबुह में वेलकम बैक नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे भली कार चवां थी तव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में प्रोग्राम सां ख़ासि तावन कयो आहे कैडबरी डेयरी मिल्क अंदर की अच्छाई को बाहर छलकने दो कुछ अच्छा हो जाए कुछ मीठा हो जाए व्यूअर्स तव्हांखे ॿुधाईंदी हलां त असांजे प्रोग्राम में सुठा गेस्ट मौजूदु आहिनि नाले मिठो मैसर साहिबु मौजूदु आहिनि बहितरीन नात ख़्वान आहिनि ऐं उनखां अलावा कारी मोहम्मद हुसैन साहिबु असांजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि सीनियर ब्रॉडकास्टर आहिनि रेडियो पाकिस्तान से पंहिंजूं ख़िदमतूं सर अंजाम ॾियनि पिया सर मैं आपसे पूछूंगी आप स्क्रिप्ट्स भी लिखते हैं और क्वालिटी क्वांटिटी की आपने बात की
کس طرح آپ مینیج کرتے ہیں حالات کے مطابق؟ تھوڑا ایڈ کیجیے گا. جس طرح کہ میں نے آپ سے پہلے بھی کہا کہ براڈ کاسٹنگ کی یا میڈیا کی جاب ایسی ہے کہ آپ کو ہر وقت جو ہے نا اپ ڈیٹ رہنا پڑتا ہے. جی سر سوری ٹو سے یو بٹ لائیو کالر ہیں, ہم ان کو شامل کر لیں. ہیلو السلام علیکم. کال ڈراپ تھی وہی جی, تاں کنٹینیو کرتے. تو ہر وقت جو ہے نا بندے کو اپ ڈیٹ رہنا پڑتا ہے. تو ہم جو ہے وہ کوشش کرتے ہیں کہ لوگوں کو جو ہے وہ کرنٹ افیئرس کے حوالے سے بھی معلومات دی جائے, ان کو جو ہے اپنی ثقافت اور اپنے کلچر سے بھی آگاہی دی جائے. اور ریڈیو پاکستان جو ہے وہ ہم جب کہتے ہیں کہ عوام کی آواز ہے, تو اب میں سندھ کے حوالے سے بات کروں تو ہمارے یہاں بڑی کوشش کی جاتی ہے کہ جو ہمارے بزرگوں کا پیغام ہے, خصوصاً حضرت شاہ عبداللطیف بھٹائی رحمۃ اللہ علیہ کا جو کلام ہے وہ ہمارے پاس ریکارڈڈ بھی ہے, ریکارڈ بھی کرتے ہیں اور گائیکی کی صورت میں بھی نشر کرتے ہیں, تحت اللفظ میں بھی نشر کرتے ہیں. اور ہمارے یہاں مستقل ان کے لیے پروگرام ہے لوگوں کو اویئرنیس دینے کے لیے کہ ان سے شاہ لطیف بھٹائی رحمۃ اللہ علیہ کی شاعری کے حوالے سے سوالات کیے جاتے ہیں, وہ ان کے جوابات دیتے ہیں. تو لوگوں کو اپڈیٹ کرنے کے لیے اور لوگوں کو اپنی ثقافت سے آگاہ کرنے کے لیے, کلچر سے آگاہ کرنے کے لیے اور کرنٹ افیئر سے جو ہے آگاہ کرنے کے لیے ہمارے مختلف پروگرام ہیں. کوشش کرتے ہیں کہ ہمارا جو میسیج ہے وہ لوگوں تک پہنچے. سر بہترین. اچھا سر, میں بیسیکلی اسکرپٹ کے حوالے سے پوچھنا چاہ رہی تھی. جس طرح حالات ہوتے ہیں اس حوالے سے کس طرح آپ تکمیل دیتے ہیں اسکرپٹ کو, اور کوالٹی کو مد نظر رکھتے ہوئے آپ کیا سمجھتے ہیں کہ اس ٹائم میں کوالٹی کو کس طرح بہتر کیا جا سکتا ہے؟ ہاں اصل میں دیکھیں یہ جو میں بات کرنے جا رہا ہوں نا یہ ایک انتہائی اہم مسئلہ ہے میڈیا کے لیے. اسکرپٹ جو ہے نا وہ ایک انتہائی اہم مسئلہ ہے. باقی مختلف معاملات پہ تو ہم آسانی کے ساتھ گفتگو کر لیتے ہیں, کچھ اچھی باتیں کی, کچھ تنقید کی, کچھ اپریسیشن کیا, اور پولیٹیکل شوز آپ دیکھتے ہیں کہ اس میں گفتگو کرنا زیادہ آسان ہوتا ہے. اگر آپ کسی حکومت کے فیور میں ہیں تو آپ آسانی سے گفتگو کر سکتے ہیں اس کے فیور میں, اگر آپ اپوزیشن میں ہیں تو آپ حکومت پر تنقید بڑی آسانی سے کر سکتے ہیں. لیکن ہمارے جو دیگر فارمیٹس ہیں ان کے لیے اسکرپٹ جو ہے نا وہ بڑی اہمیت رکھتا ہے. اور خصوصاً یہ جو 15-20 سال یا 25 سال جو ہے ہمارے تعلیمی ماحول میں جو ہے اچھے نہیں گزرے. آپ دیکھیں کہ ہمارا فیڈرل پبلک سروس کمیشن ہے, اس کی رپورٹس آپ دیکھ لیں, یہ میں اپنی طرف سے تو نہیں کہہ رہا کہ اسی طرح ہمارے سندھ پبلک سروس کمیشن میں جب لوگ جاتے ہیں اور وہ سالانہ رپورٹس بھیجتے ہیں تو ہمارے اسٹوڈنٹس کی کیا کارکردگی ہے اور ہماری یونیورسٹیز کا کیا معیار ہے, اس پر جو ہے ان کے کمنٹس ہی کافی ہیں. میں آپ سے کیا کہوں, تو جو نئی نسل ہے یا جو نئے آنے والے ہیں یا جو نئے لکھنے والے ہیں ان کو وہ گرومنگ نہیں ملی ہے. دوسرا آج چونکہ جمعے کا دن ہے اور میرے ذہن میں بار بار نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی حدیث شریف آ رہی ہیں, تو ایک حدیث شریف ہے جو اس وقت میرے ذہن میں آ رہی ہے کہ ایمان کو جو سب سے زیادہ خطرہ ہے نا وہ پیٹ سے ہے. تو ہم اسکرپٹ کے لیے بھی جو میڈیا ہمارا نیا آ رہا ہے نا وہ بہت کم پیمنٹ دیتے ہیں یا نہ دینے کے برابر دیتے ہیں, کیونکہ وہ بعض اوقات ہماری جو ہم دیکھ رہے ہیں میڈیا میں جو ہمارے ٹی وی چینلز ہیں یا ایون ہمارے ریڈیو چینلز ہیں جو پرائیویٹ چینل بھی ہیں اور دوسرے بھی, وہ وقت گزارنے کے لیے کسی ایک ٹاکیٹو بندے کو انوائٹ کر لیتے ہیں اور وہ پھر 1 گھنٹہ تک جو ہے وہ ایک موضوع پر بولتا رہتا ہے. تو آپ مجھ سے 1 گھنٹہ بلوا لیں پولیٹیکل مسائل پر, دیکھیں فلاں نے غلط کیا, کل کے ایشو پر آپ بلوا لیں, لیکن جو کنٹینٹ ہے جو اسکرپٹ ہے وہ بہت مہنگا ہے اور اس میں اچھے رائٹر کو ڈھونڈنا, تلاش کرنا, وہاں پر پروڈیوسر نظر آتا ہے, وہاں پر پیسے انوالو ہوتے ہیں, آپ اس کو وہ پیمنٹ دے سکتے ہیں کہ نہیں دے سکتے ہیں. تو انکریج نہیں ہو رہا ہے نیا لکھنے والا جو ہے نا وہ انکریج نہیں ہو رہا ہے کہ اس کو ایک انسینٹیوز ملیں اور وہ لکھیں, کیونکہ تحریر جو ہے نا آپ کو ایکسپوز کر دیتی ہے. اچھی گفتگو تو بہت سارے لوگ کر سکتے ہیں لیکن تحریر جو ہے وہ ریکارڈ رہتی ہے اور تحریر جو ہے نا ایکسپوز کر سکتی ہے. تو ہمارے یہاں تحریر اور کانٹینٹ اور یہ جو اسکرپٹ کے مسائل تو ہیں اس میں بہت زیادہ جو ہے گرومنگ کی ضرورت ہے. دوسرا ہم میڈیا کے حوالے سے یہ ہے کہ ہماری پروفیشنل ایجوکیشن نہیں ہو پاتی ہے نا لوگوں کی. اب بہت سارے میڈیا جو پرسنالٹیز ہیں وہ خود ہی سیکھے ہوئے ہیں, یا تو وہ کوئی کہیں کام کرتے تھے یا کام کرتے کرتے کسی کو دیکھ دیکھ کے سیکھ گئے. کوئی اکیڈمیز ایسی نہیں ہے جو آپ کو جو ہے ایز اے اینکر پرسن ٹرین کر سکیں یا آپ کو ایک اسکرپٹ رائٹر ٹرین کر سکیں یا آپ کو ایک ایز اے پروڈیوسر ٹرین کر سکیں. تو اس کی جو ہے ہمارے سوسائٹی میں بڑی ضرورت ہے کہ اس طرح کی اکیڈمیز ہوں, لیکن اس کے لیے وقت اور پیسہ دونوں انوالو ہیں. بدقسمتی سے جو ہے ہمارے جو چینلز ہیں
وہ شاید اپنے لکھنے والوں کو ہیں، چند ہیں وہ اسکرپٹ پہ پیسے خرچ کرتے ہیں اور بہت اچھے ڈرامے لکھے جا رہے ہیں، بہت اچھا کانٹینٹ بھی ہے، ایسا نہیں ہے کہ اندھیرا ہی اندھیرا ہے، لیکن جس کوالٹی کوانٹٹی میں اچھا اسکرپٹ ہونا چاہیے، اچھا کانٹینٹ ہونا چاہیے، وہ اس کی کمی محسوس ہوتی ہے۔ بالکل بالکل سر، آپ نے صحیح کہا۔ اچھا، سدھارا کس طرح ممکن ہے، آپ کس طرح ایڈ کریں گے؟ دیکھیں، یہ تو پورا ایک کلچر ہے، ایک چیز سے دوسری چیز جڑی ہوئی ہے۔ ہم اپنی یونیورسٹیز کا معیار بلند کریں، ہم اپنے تعلیمی میدان کو بلند کریں۔ جس طرح سے ابھی میں نے دیکھا کہ ہمارے سندھ میں جو ہے یہ پی ایس ٹی اور جے ایس ٹی کی جو اپائنٹمنٹ ہوئی ہیں وہ خالص میرٹ پر ہوئی ہیں، تو وہ لوگ انکریج ہو رہے ہیں پیچھے والے کہ اگر ہم پڑھیں گے تو پھر آئیں گے۔ اسی طرح جو انٹری ٹیسٹ کا جو ایک سلسلہ شروع ہوا ہے کہ اگر مجھے اپنے پسند کے شعبے میں جانا ہے تو وہ انٹری ٹیسٹ ہوگا، اور جہاں تک میں نے سنا ہے اور دیکھا ہے وہ کافی حد تک میرٹ پر ہے۔ اسی طرح میڈیکل کے شعبے میں آپ دیکھیں کہ ایم ڈی کیٹ ہے یا لیٹ ہے، جو وکلا کے لیے جو ہے ٹیسٹ ہے، انٹری ٹیسٹ ہے۔ اگر ہم ان چیزوں پر فوکس کرتے رہے اور ہمارے اسٹوڈنٹس پڑھتے رہے تو اس میں ادیب بھی نکلیں گے، شاعر بھی نکلیں گے، انجینئرز بھی نکلیں گے۔ تو ہمیں اس فیکٹر پہ بھی توجہ دینی ہے، اپنی ایجوکیشن پہ بھی دینی ہے۔ پھر ہم نے میڈیا کو پروفیشنلزم کی طرف لے کے آنا ہے۔ وہ کس طرح سے ہے، وہ ایک پوری ایک تھیوری مقصد ہے کہ وہ ایک بہت بڑا ٹائم چاہیے کہ ہمارے جو صداکار ہیں، ہمارے جو اداکار ہیں، ہمارے جو آرٹسٹ ہیں، ان کی بھی ایجوکیشن ہو، ان کو بھی پروفیشنل ٹریننگ دی جا سکے، تاکہ جو ہمارے لسنرز ہیں یا ویورز ہیں ان کو ایک اچھی چیز دیکھنے کو یا سننے کو ملے۔ جی بالکل بالکل سر، آپ نے صحیح کہا، ان چیزوں کا فقدان یقیناً ہے، اور انشاءاللہ امید ہے کہ ہم بہتری کی طرف ہاں، یہ کلچر ہے، یہ ڈیولپ ہو جائے گا آہستہ آہستہ۔ ابھی شاید ہم شروع کی ہے، ہم نے شروعات کی ہے، تو ٹائم لگے گا، لیکن جتنی جلدی ہم اس پر کور کر لیں گے، جتنی جلدی ہم اسی طرح سے ہم اپنی نیشن، وہی بات نا سر، جب ہم کوئی بیج گاڑتے ہیں تو اس کو بھی بڑا ہونے میں، پیڑ بننے میں ٹائم لگتا ہے۔ اچھا سر، نیو ٹیلنٹ جو آ رہا ہے اس کو کتنا اپریشیٹ کیا جا رہا ہے، کیا سمجھتے ہیں آپ؟ نیو ٹیلنٹ جو ہے اس میں بہت سارے ایکسٹرا آرڈنری بچے، لڑکے لڑکیاں آتے ہیں، اور لیکن جو بدقسمتی سے جو ہے نا، مطلب میڈیا پہ آنے کا تو بہت سارے لوگوں کو شوق ہوتا ہے، لیکن اس کی ظاہر ہے کہ ریکوائرمنٹ ہے کہ آپ کو مطلب ہم یہ کہتے ہیں ریڈیو کی زبان میں کہ ماسٹر آف نن کی آف آل۔ تو تھوڑے تھوڑے شعبوں میں آپ کو اسپورٹس کے بارے میں، اب آپ اینکر پرسن ہیں تو ظاہر ہے آپ سمجھتی ہیں کہ آپ کو اگر اسپورٹس کا پروگرام دے دیا جائے، آپ کو کرنٹ افیئر کا پروگرام دے دیا جائے، آپ کو لٹریچر کی طرف اگر کیا جائے یا ڈسک جوکی پروگرام دے دیا جائے، تو آپ کو تھوڑی تھوڑی معلومات جو ہے نا تمام چیزوں کے بارے میں ہونی چاہیے۔ میں نے کہا نا کہ وہ ہمارا ابھی کچھ ڈسٹرب ہے ایجوکیشن کا سسٹم نا، تو لڑکے اور لڑکیاں جو ہے وہ پڑھنے کی طرف کم ہیں، اور وہ شارٹ کٹ پہ زیادہ، اکثریت کی بات کر رہا ہوں، لیکن ایکسٹرا آرڈنری لوگ، بچے بچیاں اور نیا ٹیلنٹ ہے، نئے لوگ آتے ہیں، تو وہ جو ہے وہ گلیمر کی طرف تو جاتے ہیں کہ ہمیں آج ہی جو ہے میں ٹی وی پر یا ریڈیو پہ بیٹھوں اور لوگ مجھے سنیں اور اپریشیٹ کریں، لیکن لوگ اس طرح سے تو نہیں کرتے ہیں۔ آپ تو مارکیٹنگ کر رہے ہیں، مارکیٹنگ کا دور ہے۔ اگر آپ کو کچھ آئے گا اور آپ پروفیشنلی اسٹرانگ ہوں گے اور آپ کی ایجوکیشن اچھی ہوگی، تب لوگ اپریسیشن کرتے ہیں۔ یہ میں اس طرح سے تو نہیں ہے کہ آپ نے مائک پر کچھ بھی بول دیا اور لوگ کہیں بھائی واہ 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 واہ۔ تو جو لوگ میڈیا کی طرف آنا چاہتے ہیں ان کے لیے یہ کہ وہ پڑھیں، کتابیں دیکھیں، اور اب تو کتابیں بہت آسان ہو گئی ہے، آپ کے پاس ای لائبریری موجود ہے، علم حاصل کرنے کے، جی پی ڈی ایف فائلیں موجود ہیں، لیکن پڑھیں آپ، اس کے بغیر کوئی بھی چیز ممکن نہیں ہے۔ صحیح کہا آپ نے۔ اچھا سر، تعلیم میں تربیت کا کتنا فقدان محسوس ہوتا ہے آپ کو، اس پہ بھی آپ روشنی ڈالیں۔ دیکھیں، تعلیمی لحاظ سے ہم جو ہے اپنی تعلیم کو جو ہے نا، زیادہ تر لوگ جو ہے، میں نے کہا نا کہ تمام مسائل جو ہے ہمارے معاشیات سے آ کے جڑ جاتے ہیں، روزگار سے آ کے جڑ جاتے ہیں، تو وہ کوشش ہے، ہمارے جو اسٹوڈنٹس ہیں وہ یہ کوشش کرتے ہیں کہ کسی طرح سے ہمیں روزگار مل جائے، تو بعض اوقات وہ مطلب سی ایس ایس پی سی ایس کی تیاری تو کر لیتے ہیں، لیکن ان میں وہ کیپیسٹی جو ہے وہ پیدا نہیں ہوتی ہے، وہ گرومنگ یا وہ تخلیقی صلاحیتیں نہیں ہوتی ہیں۔ تو ان تخلیقی صلاحیتوں کو اجاگر کرنے کے لیے جو ہے نا ایک پورا کلچر ہوتا ہے، جس طرح سے میں نے کہا کہ لوگوں کو انسینٹیوز دیے جائیں، کہ ان کو یقین ہو، ان کو اعتماد ہو کہ جو انہوں نے ایجوکیشن حاصل کی ہے اور جو وہ کچھ پڑھ رہے ہیں تو اس کو سرکاری سطح پر بھی یا غیر سرکاری سطح پر بھی ستائش ملے گی، لوگ اپریشیٹ کریں گے، پھر وہ روزگار سے جڑ جائیں گے۔ لیکن ابھی جو ہم یہ دیکھتے ہیں، خود میں بھی اسی
उससे गुजरा हूँ कि हम एजुकेशन या अपना सब्जेक्ट का इंतखाब इसलिए करते हैं कि इसमें रोज़गार के कितने मौके हैं, वो हम तख्लीक और जुस्तजू और तहकीक के लिए नहीं करते कि मेरे जहन ये है और मैं इस शोबे में आना चाहता हूँ तो मैं इस शोबे में नाम इसलिए कमाऊँ कि मैं लोगों को फ़ायदा दूँ। लेकिन हम ये सोचते हैं, अब जैसे आजकल दुनिया की ज़बान पर है आर्टिफिशियल इंटेलिजेंस, लेकिन उसकी तबीयत तो अदब की तरफ है, स्पोर्ट्स की तरफ है, लेकिन वो दुनिया में कि भाई आजकल आपको आर्टिफिशियल इंटेलिजेंस IT की तरफ जाएंगे तो रोज़गार के मौके जो है ना ज़्यादा मिल जाएंगे। तो ये कोशिश करनी चाहिए कि हमारे जो दूसरे शोबों में जो लोग आना चाहते हैं उनको मुआशी लिहाज से तहफ़्फ़ुज़ हो। जब तक हम लोगों के मुआशी लिहाज से तहफ़्फ़ुज़ नहीं होगा ना तो सोसाइटी में अच्छे लोग जो है ना नहीं आ सकते। आपने सही कहा, जब इंसान की बेसिक नीड ही पूरी नहीं होगी तो वो चेंज की तरफ, इनोवेशन की तरफ कैसे जाएगा। नाले मिठे मैसर साहब का मेसां ऐड कराईंदासीं त तालीम जे फुक़दान खे तव्हां कीअं ॾिसो था, हेॾे वॾे डिज़ास्टर खां पोइ तव्हां कीअं ऐड कंदव? जी, तालीम जो फुक़दान पंहिंजी जॻह ते आहे। जीअं हाणे फ्लडेड एरिया में स्कूल बंदि आहिनि, इहो बि हिकिड़ो लास्तो थिए। बहरहाल जीअं साईं जन फरमायो त जेका हिनमहिल गवर्नमेंट जी जेका पॉलिसी आहे त बाबा माना जीअं IBR टेस्ट वरिती, पंहिंजो असांखे चवां असांजे PST जी, JST जी, या इहो हिकिड़ो जेको कॉम्पिटिशन आहे या जेको चटाभेटी जेका उहो कराइनि था, जेको माना कनि था, इन सां नौजवान जेको आहे उहो पढ़ण जी तरफ़ ईंदो, छो उहा उनजी मजबूरी थी वेंदी। हर एक माण्हू जेको आहे अॼु नंढड़ो आहे सुभाणे वॾो थो थिए, वरी उन खां पोइ माना जॾहिं उहो 20-25 सालनि जी उमिरि खां मथे चढ़े थो तो हिकिड़ो ज़िम्मेवार शहरी थी थो वञे। जॾहिं शादी थो करे, जॾहिं ॿार बच्चा थियनि, उनखे पंहिंजे फ्यूचर जे लाइ उहो जेका सोच आहे उहा इन तरफ़ खणी थी वञे त हू पढ़े थो ऐं पढ़ण खां पोइ हुनखे क्वालिफाई करे थो। त इहो हिकिड़ो सुठो सवण आहे, इहा हिकिड़ी सुठी ॻाल्हि आहे। त अहिड़े तरीक़े सां ई असां वटि जेको माना जेको सिफ़ारिशी कल्चर आहे उहो जेकॾहिं ख़तमु थी वेंदो त मुंहिंजे ख़्याल में इदारनि खे जेके आबाद करण वारा आहिनि उहो न्यू जनरेशन आहे। हाणे न्यू जनरेशन खे जॾहिं आसरो नज़र न ईंदो त असांखे सिफ़ारिश ते का विषय न मिलंदी त उहे मजबूरनि इहे पढ़ंदा त जेको माण्हू वेंदो कि जीअं तव्हां कंहिं रेस्टोरेंट ते वञो, तव्हां खाइण वारा हो, हू पचाइण वारा आहिनि, तव्हां जेका शइ माना खाईंदव उहा तव्हांखे हू प्रोवाइड कंदा। अहिड़े ई नमूने सां जेको न्यू जनरेशन आहे उहो जेकॾहिं पढ़ंदो त पढ़ाई वारो जी मजबूरी थी वेंदी। कॾहिं 20 छोकिरा क्लास में वेठा आहिनि, उन्हनि मां 5 क्वेश्चन कंदा उस्ताद खां, लेक्चरार खां, त सर हिन जो असांखे थोरो फार्मूलो सम्झायो, त लेक्चरार जी मजबूरी थी वेंदी हुननि खे सम्झाइण। जेकॾहिं हुननि खां को बि सुवाल न पुछंदो त लेक्चरार पंहिंजो टाइम पास करे निकिरी वेंदो, छोकिरा बि पंहिंजो टाइम पास करे निकिरी वेंदा, लिहाज़ा उहा शइ उते ई बीठी हूंदी, उन जो को लाभ न थींदो। त हीअ जेको गवर्नमेंट जी जेका हिनमहिल पॉलिसी जेका हले थी पई, इहा वेल एंड गुड आहे ऐं इहा इन खे जारी ऐं सारी रखनि त ऑटोमेटिकली असां वटि जेको असां वटि टैलेंट आहे, वॾो टैलेंट आहे। सिंध जो माण्हू या असांजे पाकिस्तान जो माण्हू उहो सुठो ज़हन रखे थो, सुठे ज़हन जो मालिक आहे, पर माना जीअं त हाणे सहूलियतूं कोन्हनि की। हिनमहिल बि तव्हां वटि न्यू जनरेशन जा अहिड़ा माण्हू वेठा आहिनि जेके लाखों रुपया यूट्यूब तां किन ॿियनि मुख़्तलिफ़ जेके आहिनि से वेबसाइट्स तां उहे कमाइनि था पिया घर वेठे। त इहो उन्हनि जो ज़हन आहे न। हिते केतिरा अहिड़ा छोकिरा ई आहिनि, असांजे घर जो हिकिड़ो फ़र्द आहे जेको माना महीने में आहे तो बेसिकली जेको आहे सो इंजीनियर NED मां जॾहिं उहा नौकिरी मिले त हू हिते वेही करे अमेरिका जे हिकिड़े इदारे में माना करे थो जॉब, ऐं हू 1.5 लख खां 2 लख रुपया महीने में कमाए थो। ऐं माना सिर्फ़ु 6 या 8 कलाक हो लैपटॉप ते पंहिंजो कमु करे थो। त मुंहिंजे चवण जो मक़सदु इहो आहे त असां वटि जेका हिनमहिल जेको गूगल सिस्टम आहे, जेको असां वटि नेट सिस्टम आहे, इन दुनिया खे जोड़े छॾियो आहे हिक ॿिए में। असां वटि टाइम आहे, जेके ॿाहिरि माण्हू आहिनि उहे चवनि था असांजी फेसबुक जी ID तव्हां मेंटेन कयो, तव्हांखे असां हेतिरा पैसा ॾींदासीं। तव्हां सही पिया चओ, असां वटि छा आहे त अपॉर्चुनिटीज़ घणियूं आहिनि, बसि ॻाल्हि आहे त उनखे सही तरीक़े सां अवेल कजे। असां कारी साहब खां बि ॿुधंदासीं। सर, मोस्ट प्रोबेबली हम ये देखते हैं कि नौजवान पढ़ते हैं तो एक टारगेट होता है कि हमें अचीव करना है कुछ ना कुछ, जॉब के लिए पढ़ते हैं।
اس کے علاوہ بھی تو کافی ساری چیزیں ہیں, وہ پرووائڈ بھی تو کر سکتے ہیں نا. جاب اس سینیریو کو کیسے دیکھتے ہیں؟ میں نے کہا نا کہ یہ جو علم ہے نا کہ یہ ہے انسان کے اپنے اطمینان اور سکون کے لیے, کہ جس میں وہ شعبہ, وہ علم کا وہ شعبہ جس میں اس کو فرحت, اس کو سکون ملے. لیکن آپ یہ دیکھیں کہ جتنے بھی ہم پڑھاکو بچے یا لڑکے یا لڑکیاں دیکھتے ہیں جن کی بغلوں میں کتابیں دبی ہوتی ہیں یا کندھے پہ بیگ لٹکا ہوا ہوتا ہے, تو ان کا ایک ہی مقصد ہوتا ہے کہ کسی طرح سے ہمیں روزگار مل جائے, کسی طرح سے ہمیں روزگار مل جائے. انسٹیٹیوشن کھلے ہوئے ہیں جہاں پر مختلف کیٹیگریز کی جو جابس ہیں ان کے لیے تیاری کی جاتی ہے, وہاں تحقیق اور جستجو نہیں ہے, وہاں پر تخلیقی صلاحیتوں کو آزمانا نہیں ہے. ان کا مقصد ایک سرکاری نوکر بننا ہے, ایک سرکاری ملازمت حاصل کرنی ہے. اور اس کی وجہ یہ ہے کہ ان کو تحفظ نہیں ہے. میں نے بھی یہی کیا ہے, میں تو نہیں کہتا کہ میں نے ایسا نہیں کیا, سینکڑوں لوگ ایسے کریں, کیونکہ زندگی بسر کرنے کے لیے پیسوں کی بھی تو ضرورت ہوتی ہے, نوکری کی بھی ضرورت ہوتی ہے, روزگار کی بھی تو ضرورت ہوتی ہے. لیکن اس میں تخلیقی صلاحیتیں دب جاتی ہیں. جو ہمارا ٹیلنٹڈ بندہ ہے, لڑکا ہے, لڑکی ہے, اس کی تخلیقی صلاحیت دب جاتی ہیں اور وہ فقط جو ہے وہ نوکری حاصل کرنے کی جستجو میں لگ جاتا ہے. آپ دیکھیں ہماری لائبریریاں ہیں, اسی آپ روڈ پر چلے جائیں تو بھری ہوگی ہماری لائبریری, لیکن ان کا مقصد صرف ایک ہوگا کہ کسی طرح وہ جو ہے 17 گریڈ کی نوکری حاصل کر لیں, کسی طرح سے وہ ان ہو جائیں, کسی طرح سے جو ہے نا وہ روزگار مل جائے. لیکن یہ کہ اللہ تعالیٰ نے جیسے آج کا دن ہے وَذَرُوا الْبَيْعَ فَانْتَشِرُوا فِي الْأَرْضِ, کہ زمین میں پھیل جاؤ, تو وہ زمین میں تو نہیں پھیل رہے ہیں, وہ تو اپنے دفتر تک, میں چاہتا ہوں کہ میں اپنے دفتر تک محدود ہو جاؤں, وہاں مجھے تنخواہ ملتی رہے صرف. ٹھیک ہے, ٹھیک ہے, جو بھی صلاحیت ہیں اس میں بندہ وہ بھی ضروری ہے, لیکن سینکڑوں لوگ جو ہے نا ظاہر پی سی ایس سی سے پورے سال میں 2 سال میں 4 سال میں. ہم کنٹینیو کرتے ہیں, وقت سائیہ جو تھی وہ ہے پروگرام ستاون کا ہوا ہے کیڈبری ڈیری ملک, اندر کی اچھائی کو باہر چھلکنے دو, کچھ اچھا ہو جائے, کچھ میٹھا ہو جائے. جلدی سے وری حاضر تھیوں دا ونج پنहिंजे پروگرام صبح مهران میں. सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर भली कार चवां थी, अवां जो पंहिंजो प्रोग्राम जो 57 कयो आहे कैडबरी डेयरी मिल्क, अंदर की अच्छाई को बाहर छलकने दो, कुछ अच्छा हो जाए, कुछ मीठा हो जाए. व्यूअर्स लाइव कॉलर मौजूद आहिनि, संदन सां असां ॻाल्हाईंदासीं. हेलो, अस्सलाम वालेकुम. वालेकुम सलाम वरहमतुल्लाह. अभी छा हाल है? अल्हम्दुलिल्लाह, आऊं बिल्कुलु ठीकु आहियां. तव्हांखे बि आऊं भली कार चवां थी. पंहिंजो नालो ॿुधायो ऐं किथां ॻाल्हायो पिया? जी जी, गुलाम यासीन कहीम लारकाने खां पीएसटी स्कूल मां अॼु ॻाल्हायां पियो. जी जी. हाणे मां हिते असांजो अदम खे अदनरनि खे पढ़ायां पियो. अल्हम्दुलिल्लाह तव्हांजो जेको प्रोग्राम आहे पर असांजो चैनल जेको आहे सो अल्हम्दुलिल्लाह मेराज टीवी मूंखे तमामु पसंदि आहे. कहणो कलाम बि हूंदो आहे तमामु बहितरीन हर मौक़े ते जेके आहिनि प्रोग्राम हूंदा आहिनि. अल्हम्दुलिल्लाह हाणे नात शरीफ़ पढ़णु चाहियां पियो, पर साईं अॻ में मां साईं नाले मिठो ऐं साईं कारी साहिब आहे उन सां थोरो उन्हनि खे बि अस्सलाम वालेकुम. जी जी यासीन तईम, तव्हां मुबारक जे साईं जन जी मुलाक़ात आहे टीवी ज़रिए मेहरान ज़रिए माशाअल्लाह प्रोग्राम में थी. साईं तव्हां ख़ुशि आहियो, अल्लाह तव्हांखे ख़ुशि करे. साईं गुलाम नबी मायसर जा शायदि पुटनि साईं साईं नाले मिठा. जी मुंहिंजा साईं, जी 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 महिरबानी मुंहिंजा साईं. जी जी साईं थोरो अर्ज़ु. जी जी. साईं गुलाम नबी मायसर जो ही नात शरीफ़ आहे त हिकु मोहम्मद आहे सुभान अल्लाह, हिकु मोहम्मद आहे हुस्न वारनि में हसी वमार सलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन. सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह. वो कोई सा प्यारे हुस्न जा था लिखन चाली हिकु मिलो यूसुफ हसी खे ॿिया उड़े ताली से मोहम्मद खे मिलिया ऐं मुहबत नूर मुबीन वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन. अल्हम्दुलिल्लाह जी.
साईं साहिबान माशाल्लाह, तमामु वॾा मित्र माशाल्लाह। आहिनि साईं जी 6 तारीख़ जो अल्हम्दुलिल्लाह ज़्यादा करे तव्हांखे साईं मुबारक हुजे अल्हम्दुलिल्लाह ही प्रोग्राम तमामु पसंदि आहे मूंखे महिरबानी महिरबानी ॾाढो सुहिणे अंदाज़ में तव्हां पढ़ी तव्हांजी महिरबानी तव्हां प्रोग्राम में शामिल थिया ॾाढो सुठो लॻो इलाही सुठे तरीक़े सां तव्हां कॉन्ट्रीब्यूट कयो यकीनन प्रोग्राम अव्हां जो पंहिंजो आहे अव्हां शामिल थींदा रहंदा कयो कारी मोहम्मद हुसैन साहब खां असां पुछंदासीं कि नौजवान जब आते हैं आपके पास क्या आप एक्सपेक्ट करते हैं वो क्या रिजल्ट देते हैं? बहुत सारे लोग आते हैं इंटर्नशिप के लिए हमारे पास बहुत सारे लोग आते हैं जो मीडिया के हवाले से काम करना चाहते हैं जी लेकिन उसमें बहुत कम तादाद होती है जो सीखना चाहती है लेकिन ऐसी बड़ी तादाद होती है कि बस वो वक्त गुजारने के लिए अभी तक हमारे यहाँ बदकिस्मती से वो कल्चर नहीं पैदा किया गया है कि किस तरह से हमें चीज़ों को सीखना है या हमने वक्त ज़ाया होने से कैसे बचाना है वो बस इंटर्नशिप के लिए या अपना वक्त गुजारने के लिए 15 दिन 20 दिन के लिए आते हैं फिर चले जाते हैं लेकिन उनमें सीखने की जो है जुस्तजू जो है ना वो कम है। अब हम इसको जो है ना अगर इंस्टीट्यूटलाइज कर दिया जाए और पेशावराना अंदाज में इसको बना दिया जाए तो फिर जो है ना उनमें कंपटीशन पैदा होगा लड़के और लड़कियां सीखने में आएंगे। हमारे यहाँ सब्जेक्टिव तो लाइव कॉलर हैं अगेन हम उनको शामिल कर रहे हैं। हेलो अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम अदी ताला ठीकु खैर अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह बिल्कुल ठीकु आहियां तव्हां पंहिंजो नालो ॿुधायो किथां पिया ॻाल्हायो? मुंहिंजो नालो एजाज़ हुसैन कुरैशी आहे मां हैदराबाद मां ॻाल्हायां वाबदा कॉलोनी मां। जी जी एजाज़ आऊं तव्हांखे भली कार चवां थी तव्हां छा चवणु चाहींदो? मुझे नात ॿुधी साईं नाले खे साहब खां जी जी मूंखे महिरबानी सदा खां सवाल करे वञो। हाज़िर साईं हाज़िर जी बिल्कुल बिल्कुल तव्हांजी असां फरमाइश पूरी कंदासीं तव्हांजी महिरबानी तव्हां प्रोग्राम में शामिल थियो। महिरबानी जी जुमे जो भलारो ॾींहुं आहे मूंखे सुठो लॻे पियो त व्यूवर्स असांजा कॉल्स कनि पिया ऐं नात रसूल मक़बूल ॿुधणु चाहिनि पिया बिल्कुलु असां मुंहिंजी फरमाइश खे पूरो कंदासीं कारी साहब खां असां कंटिन्यू कराईंदासीं। और जो हमारी नई नस्ल है ना वो मुतासिर ज़्यादा हो जाती है क्योंकि उसके पास अपनी उनकी जो तख्लीकी सलाहियत है उनको बढ़ाने के लिए मौके मौजूद नहीं है इसलिए वो दूसरों को देखकर जो है ना वो मुतासिर हो जाती हैं। अब कई लड़के लड़कियां आते हैं कि वो चाहते हैं कि हम जो है वो ख़बरें पढ़ें। अब वो खबरें बोलेंगे तो फिर वो कैसे काम चलेगा? हमारे यहाँ तो खबरें नहीं है। अब वो कहाँ सुनते हैं किसको? बहुत ज़्यादा तलफ़ुज़ भी है ग्रामेटिकल मिस्टेक्स भी हैं और ज़ाहिर है कि जुमला कहाँ छोड़ना है जुमले को किस तरह से बनाना है जुमले का मफ़हूम किस तरह से। शौक़ तो है कि हमारी आवाज़ लोग सुने या रेडियो से हम फिर टीवी की तरफ आ जाएं या टीवी से फिर आगे कोई फिल्म की तरफ चले जाएं या वो ज़ाहिर है मीडिया एक ऐसी दुनिया है खूबसूरत दुनिया है और बड़ा ग्लैमर है इसमें लेकिन उसके लिए जितनी मेहनत दरकार है वो हमारे नए लड़के लड़कियां उसका इदराक नहीं है उन्हें। अक्सर लड़के लड़कियां जो हैं मिसाल के तौर पर या तो वो सिंधी अगर हमारे यहाँ सिंधी ज़बान हमारे यहाँ बोलते हैं तो वो सिंधी लिख नहीं सकते हैं और सिंधी के तलफ़ुज़ जो है एक खूबसूरत ज़बान है सिंधी और जब लोग बोलते हैं तो बहुत अच्छा लगता है लेकिन ये है कि जो नई नस्ल आ रही है वो खबरें बोल रही हैं। अब खे तो कहीं मतलब खे का लफ्ज़ होगा है सिंधी में लेकिन वो ख़बरों के साथ तो नहीं जुड़ा हुआ है ना। इस तरह बेशुमार जो है वो लोग अब उन्हें सिखाया जाता है वो कहते हैं ये बेवकूफ़ी वाली बात है आजकल तो कल दो लेकिन जितना आपका लबो लहजा असल में बात ये कि अगर आप नॉन प्रोफेशनल हैं इस वक्त मैं एक नॉन प्रोफेशनल के हिस्से से आपके सामने बैठा हूँ ना बात कर रहा हूँ तो इसमें मेरे तलफ़ुज़ अगर 19-20 हैं तो चल जाएंगे लेकिन आप प्रोफेशनल हैं आप इसको मॉडरेट कर रही हैं आपकी तमाम चीज़ें जो है ना वो मॉनिटर की जा रही हैं। तो इसी तरह जो लड़के और लड़कियां नए आते हैं तो उन्हें अगर वो प्रोफेशनल काम करना चाहते हैं तो फिर उन्हें प्रोफेशनल अंदाज में बोलना पड़ेगा जो लफ्ज़ों का सही तलफ़ुज़ है वो अदा करना पड़ेगा जहाँ जुमला पूरा होगा उसको वहाँ पर उसकी अदायगी ख़त्म करनी होगी। तो ये चीज़ें जो है ना सीखनी चाहिए और इसके बगैर गुजारा नहीं है वरना आप एक छोटी सतह पर तो शायद काम गुजारा कर जाए लेकिन अगर आप ये चाहते हैं कि लोग आपको एप्रिशिएट करें लोग आपका नाम हो वो फिर बहुत मुश्किल है। सही यकीनन सर आपने सही कहा इट्स अ ह्यूज फील्ड और जब इंसान फील्ड में इन होता है तो जैसे हमने बात की तालीम में तरबियत की कमी जी जी त असां जॾहिं ॻाल्हायूं था त उन में तलफ़ुज़ जो बि ध्यानु रखिणो आहे ऐं यकीनन हिकिड़ी तरबियत थिए थी। बहरहाल आऊं ईअं चवंदसि त जेको इंस्टीट्यूट हूंदो आहे
तालीम गाह जेका हूंदी आहे उहो पोइ बि इंसान जो घर थिए थो, उतां इंसान सिखे थो, उतां इंसान ग्रूम करे थो। यकीनन असां जेकॾहिं ॻाल्हायूं था वेठा आहियूं त इंसान आहे ग़लतियूं हज़ारे कंदो आहे, पर हिकिड़ी तलब हुजणु खपे त तव्हांखे सिखणो आहे, अॻियां वधिणो आहे, त बसि उहा शइ जेका आहे कंटिन्यू रखणु खपे, परसिस्टेंसी जंहिंखे पाण चऊं था। अच्छा, नाले मिठे मैसर साहब खे असां गुज़ारिश कंदासीं त तव्हां असांखे नातिया कलाम को ॿुधायो जेको तव्हांखे तमामु घणो वणंदो हुजे। यकीनन पर ही हिकिड़ी मनाजात आहे जेका असांजे एजाज़ कुरैशी साहब चई, ऐं मां हिन शेर जे लाइ नात जे लाइ तव्हांखे ॿुधायां त हीअ शऊर में नाहे लिखियल, लाशऊर में लिखियल आहे। माना को शाइर जो अहिड़ो ख़्यालु आहे जेको पाण हू होश में नाहे ऐं अॻ में हुन इज़हार करे छॾियो त मता मूं वटि होश न हुजे ऐं मां उहे लफ़्ज़ न चई सघां, उन करे बेख़ुदी जी कैफ़ियत हूंदी आहे, जज़्ब जी कैफ़ियत हूंदी आहे जंहिंमें माण्हू बेख़ुदी में लिखियल आहे। ऐं मक़सद हूअं त हिकिड़ो उहो पस मंज़र ज़ाहिर बि थियो, पर हाणे वधीक एतिरो टाइम कोन्हे को, मां उहो कोन ॿुधायां पिया की मनाजात आहे ऐं मुंहिंजे वालिद साहब जी लिखियल आहे ऐं तमामु जेको आहे सो हिकिड़ी सुहिणी मनाजात आहे। अलाह तबारक व तआला असां ते बाझ करे महबूब अचे सघे। मूं ते बि महिरबानी सॾ खां सिवा करे वञ, सॾ खां सिवा करे वञ, मां लाइलाज आहियां, मुंहिंजी दवा करे वञ, मुंहिंजी दवा करे वञ। शायदि त मौत ईंदो हाणे फ़क़ीर वींदो, शायदि त मौत ईंदो हाणे फ़क़ीर वींदो, एॾह अचण न थींदो, एॾह अचण न थींदो, दर ते दुआ करे वञ, दर ते दुआ करे वञ, मूं ते बि महिरबानी सॾ खां सिवा करे वञ, सॾ खां सिवा करे वञ। आया तबीब काफ़ी पर पोइ मिली न माफ़ी, आया तबीब काफ़ी पर पोइ मिली न माफ़ी, आहीं शफ़ीक़ शाफ़ी, आहीं शफ़ीक़ शाफ़ी, शब में शिफ़ा करे वञ, शब में शिफ़ा करे वञ, मूं ते बि महिरबानी सॾ खां सिवा करे वञ, सॾ खां सिवा करे वञ। सगदर त तो संदो हां, तुंहिंजी सना कंदो हां, सगदर त तो संदो हां, तुंहिंजी सना कंदो हां, मां बेवफ़ा बंदो हां, मां बेवफ़ा बंदो हां, तूं ई वफ़ा करे वञ, तूं ई वफ़ा करे वञ, मूं ते बि महिरबानी सॾ खां सिवा करे वञ, सॾ खां सिवा करे वञ। थो इंतज़ार पियो कयां दीदार थे त दम ॾियां, तो इंतज़ार पियो कयां
दीदार थे त दम ॾियां प्यालो न मौत जो पियां प्यालो न मौत जो पियां अग में अता करे वञ अग में अता करे वञ हम ते बि मेहरबानी सॾ खां सिवा करे वञ सॾ खां सिवा करे वञ आणाए एॾहिया हेॾे अचो हबीबा आणाए एॾहिया हेॾे अचो हबीबा हर मर्ज़ खां महेसर हर मर्ज़ खां महेसर आजो मिठा करे वञ आजो मिठा करे वञ मूं ते बि मेहरबानी सॾ खां सिवा करे वञ सॾ खां सिवा करे वञ मां ला इलाज आहियां मुंहिंजी दवा करे वञ मुंहिंजी दवा करे वञ सुभान अल्लाह माशाअल्लाह। व्यूअर्स वक़्तु साईं जो थी वियो आहे असां साईं जी तरफ़ वधूं पिया वरी जल्दी सां हाज़िर थियूं तव्हां अचे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में। वेलकम बैक नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे आउं वलीकार चवां थी मुंहिंजे पंहिंजे प्रोग्राम में ऐं प्रोग्राम सां ख़ासि तावन कयो आहे कैडबरी डेयरी मिल्क अंदर की अच्छाई को बाहर छलकने दो कुछ अच्छा हो जाए कुछ मीठा हो जाए ऐं व्यूअर्स असांजे अंगण ते सुठा महिमान मौजूदु आहिनि ऐं इलाही सुठी गुफ़्तगू हले पई नड़ो ब्रेक हो ब्रेक खां पोइ असां वापसि अची चुका आहियूं ऐं कारी मोहम्मद हुसैन साहब खां मां इहो पुछंदसि त सर आपके टाइम में कैरियर काउंसलिंग और इस टाइम में जिस तरह से कैरियर काउंसलिंग होती है उसका डिफरेंस आप किस तरह बयान करेंगे? असल में हमारे यहाँ कोई कॉन्सेप्ट तो नहीं है कि कैरियर काउंसलिंग का जो है वो ये तो आपकी खुश नसीबी है कि आपका कोई मेंटोर आपको ऐसा मिल जाए कोई आपका उस्ताद ऐसा मिल जाए कोई आपका अजीज़ रिश्तेदार या आपके वालिदैन ऐसे मिल जाएं जो आपकी कैरियर प्लानिंग के हवाले से आपकी रहनुमाई कर सकें। हमारे जो इंस्टीट्यूशन है वहाँ पर भी आप देखें यूनिवर्सिटीज़ की सतह पर भी असतज़ा हौसला अफजाई करते हैं। आप मुमकिन है कि आपका डीन आपका चेयरमैन जो है आपकी हौसला अफजाई करे लेकिन कोई ऐसा इंस्टीट्यूशन नहीं है कि जो आपको बाकायदा फंडिंग कर सके या जो आपकी तहकीकी सलाहियतें हैं उसको उजागर करने के लिए वो आपको बताए कि आपने यहाँ जाना है या ऐसा करना है। अमूमन हम सब जो हैं खुद रो पौधे हैं जो खुद ब खुद उग जाते हैं। कहीं बारिश हो गई कहीं नमी आ गई जिस तरह से रेगिस्तान में जो है वो कोई पानी नहीं देता है उन झाड़ियों को उन दरख्तों को बस वो खुद ब खुद उग जाते हैं। तो बदकिस्मती से हमारे यहाँ मैंने पहले भी कहा कि इंस्टीट्यूशन का जो किरदार है बहुत सारे तो जगह पर है ही नहीं कोई इंस्टीट्यूशन जो है उसके पास रश इतना है कि वो अब देखें ना किसी से कोई बच्चा या बच्ची या स्टूडेंट्स जो उसका जो प्रोफेसर है वो समझता है कि ये इसमें टैलेंट है तो ज़बानी तौर पर जो है ना उसको बताता रहता है कि नहीं आप में सलाहियतें हैं आपने आगे जाना है आप यहाँ अप्लाई करें आप इस शोबे को देखें लेकिन बाकायदा इंस्टीट्यूशन नहीं है। उसकी ज़रूरत महसूस होती है कि ऐसे इदारे हों कि जब वो देखें कि हमारे यहाँ ये इस लड़के में ये सलाहियत है तो इसको आगे लेके जाना है अभी से इसको पिक करना है और इस शोबे में इसका जो है बड़ा इंटरेस्ट है तो ये ज़रूरी है कि इसको इदारती अंदाज में जो है आगे बढ़ा जाए। ये लड़की मुआशरे को कुछ बेहतरीन लेकिन आप अगर आप स्पोर्ट्स पर आ जाएं तो स्पोर्ट्स में भी जो है वो लोग गली कूचों में खेलते रहते हैं। अगर आपकी खुशनसीबी है कि कोई टीचर या कोई कोच आपको ये नज़र आ जाए कि इसमें एक्स्ट्रा ऑर्डिनरी सलाहियतें हैं तो वो फिर कहीं आपको कह देगा भाई फलां टीम में चले जाएं फलां से खेलें डिस्ट्रिक्ट की सतह पर खेलें चले मैं आपकी सिफारिश कर देता हूं आप डिस्ट्रिक्ट की सतह पर चले जाएं या लेकिन बाकायदा कोई ऐसा इदारा जो खुद डेवलप करे और ख़ुद जो है उसकी सलाहियतों को निखारे
وہ ہر شعبے میں اس کی جو ہے نا میں کمی نظر آتی ہے. سر تہاں بالکل صحیح چوکا ہے. اس بات میں بھی یقین رکھتی ہوں کہ زیادہ ہمیں بلیمنگ کی طرف نہیں جانا چاہیے, لیکن جو پوائنٹس ایکوریٹ ہیں وہ تو ہم کہہ سکتے ہیں, یہ ہمارا رائٹ بھی ہے. آپ کا اتنا اچھا ایکسپیرینس ہے, آپ کیا سمجھتے ہیں اس بات میں ہماری حکومت, ڈفرینٹ اداروں کا کیا رول ہے کہ اس طرح کا کوئی ادارہ مخصوص ہونا چاہیے؟ جی ہاں بالکل, ہر شعبے میں نے کہا کہ اسپورٹس کا شعبہ ہے, یا ہمارے پاس مختلف جو سائنسی سبجیکٹس ہیں, یا ہمارے پاس لٹریچر ہے. آپ مثلا لٹریچر پہ ہی آ جائیں آپ, کہ آپ دیکھیں کہ اس لڑکے میں ہمارے جو سندھی ڈپارٹمنٹ ہے یا اردو ڈپارٹمنٹ ہے, اس لڑکے میں جو ہے یا اس لڑکی میں جو ہے وہ صلاحیت ہے, یہ شعر کہہ سکتا ہے, یہ ڈرامہ لکھ سکتا ہے, یہ کچھ تحریر لکھ سکتا ہے, یہ کالم نگاری کر سکتا ہے, یہ انشائیہ نگاری کر سکتا ہے, تو اس میں جو ہے اس کی حوصلہ افزائی کی جائے. پھر میں نے کہا کہ تمام شعبے آ کے آخر میں روزگار سے یا معاش سے جڑ جاتے ہیں, یہ ایک سچی حقیقت ہے, یہ نیڈ بھی ہے. تو اگر اس کی فنڈنگ کی جائے, اس کی اسکالرشپ کی جائے, یا اس کو ان شعبوں میں رہنمائی کی جائے کہ آپ فلاں جگہ جا کے لکھیں, تو آپ کو وہ کچھ نہ کچھ دیں گے. تو یہ وقت کی ضرورت ہے اصل میں, اس طرح سے ہونا چاہیے. رائٹ پرسن شوڈ ہیو ٹو بی آن رائٹ سیٹ, یہ سر میں ہمیشہ بات کہتی ہوں, اور اس چیز کی بھی کمی ہے ہمارے یہاں. جو بندہ جس فیلڈ میں ایکسپرٹ ہوتا ہے وہاں اس کو جگہ نہیں ملتی, کہیں اور جگہ مل جاتی ہے. تو یہ فقدان ہے ہماری اس سوسائٹی میں. اچھا سر, آپ اپنے ایکسپیرینس کے حوالے سے کچھ بتائیں. جب آپ نیو تھے تو کیا چیزیں نیو تھی, اور آپ نے کس طرح سے سیکھا, آپ نے کس طرح سے گین کیا؟ ہاں اصل میں چیزیں تو بہت تیزی کے ساتھ تبدیل ہو رہی ہیں نا. جب ہم آئے تھے اس فیلڈ میں تو آپ یقین کریں کہ ان کمنگ اور آؤٹ گوئنگ کی بھی جو ہے نا وہ پیسے لگتے تھے نا. ایک تو آپ کال کر رہے ہیں اور آپ ریسیو کر رہے ہیں, اس کے بھی پیسے لگتے تھے. پھر نیٹ تو تھا ہی نہیں, وہ پی ٹی سی ایل پہ کہیں کہیں نیٹ آتا تھا تو اس کی اسپیڈ اتنی سلو ہوتی تھی. سافٹ ویئر ایڈیٹنگ وغیرہ کے تو تھے ہی نہیں, یا ہمارے یہاں نہیں تھے, اور وہ انٹرنیٹ سے. لیکن اب چیزیں بہت تیزی کے ساتھ تبدیل ہو رہی ہیں. تو میرا ایکسپیرینس تو یہی ہے کہ آپ نے وقت کے ساتھ چلنا ہے اور اپ ڈیٹ رہنا ہے, نئی چیزوں کو سیکھنا ہے. اور جس طرح براڈ کاسٹنگ کے حوالے سے ایسے مختلف سافٹ ویئر ہیں جو آپ بہت خوبصورت ایڈیٹنگ کر سکتے ہیں, ریکارڈنگ کر سکتے ہیں. اب اگر ہمارے یہاں تو میگنیٹک ٹیپ تھا, جب ہم ابتدا میں آئے تو وہ ریل چلتی تھی, ابھی تک ریل چلتی تھی. تو وہ لوگ تو اس وقت بھی جو کبھی کبھار کوئی فارن سے کوئی لوگ آتے تھے تو وہ حیرت سے دیکھتے تھے کہ آپ ابھی تک یہ استعمال کریں. لیکن خیر اب تو وہ کمپیوٹر اور ہم سافٹ ویئر بھی استعمال کرنے لگ گئے ہیں. تو وہ جو سفر ہے میگنیٹک ٹیپ سے کمپیوٹر ریکارڈنگ تک کا, تو اگر آپ نے وہ سیکھا نہیں ہے تو پھر آپ اپنی تخلیقی صلاحیتوں کو اجاگر نہیں کر سکتے نا. آج کی جو دور ہے وہ انٹرنیٹ کا دور ہے, انفارمیشن ٹیکنالوجی کا دور ہے, اور سافٹ ویئر کا دور ہے. اگر آپ نئے سافٹ ویئر سے اپ ڈیٹ نہیں ہیں تو, اور پرانے سافٹ ویئر, تو چیزیں ایک دم تبدیل ہو جاتی ہیں. تو اپ ڈیٹ رہنا پڑتا ہے. صحیح, بالکل صحیح کہا آپ نے, اپ ٹو ڈیٹ رہنا چاہیے. اچھا سر, اس کے علاوہ اسکرپٹس, ڈفرینٹ چیزیں, بات چیت جو بھی لوگوں کے پاس جاتی ہے, آیا وہ سن رہے ہیں یا دیکھ رہے ہیں, تو وہ چیزیں انسانوں کے ذہن پر کیسے اپنا نقش بناتی ہیں؟ ہاں اصل میں کیا ہے کہ میں نے کہا نا کہ میں ایک واقعہ سنانا چاہوں کہ دو صاحبان بیٹھے ہوئے تھے, تو میں نے کہا کہ آپ فلاں پروگرام کے لیے جو ہے نا وہ آئیے گا, آپ کو میں مدعو کرتا ہوں, آپ کی ضرورت ہے, آپ ایکسپرٹ ہیں. تو انہوں نے اپنے دوست کی طرف بھی اشارہ کیا کہ انہیں بھی آپ بلائیں, یہ بھی شعبے میں ایکسپرٹ ہیں. تو انہوں نے کہا کہ یار میرے پاس تو ٹائم نہیں ہوتا, اب آپ کی ریکارڈنگ میں دیر لگتی ہے, کبھی آپ کے اسٹوڈیو آکوپائی ہوتے ہیں, اب میں جام شورے سے آؤں اور پھر یہاں پہ آ کے ریکارڈنگ کراؤں, تو یار میں اس کو بہت بور ہو جاتا ہوں. تو وہ دوسرے صاحب تھے جو ان کے ساتھ, جنہوں نے ان کو ریفر کیا تھا, انہوں نے کہا یار بات یہ کہ یہ تمام چیزیں تو ہمارے ساتھ بھی ہیں, لیکن اگر ہماری زبان سے کہا ہوا کوئی لفظ نکلتا ہے اور لوگ اس پر عمل کرنا شروع کر دیتے ہیں تو یہ اتنی بڑی نیکی ہے کہ جو ہمیشہ زندگی میں کام میں آئے گی نا. تو یہ جو لفظ ہوتے ہیں, یہ جو آپ کے جملے ہوتے ہیں, یہ بڑے کام کے ہوتے ہیں. تو اسی طرح سے کوشش کرنی چاہیے کہ آپ کی گفتگو میں توازن ہو, آپ لوگوں کو جو ہے ایسی بات کریں جو ان کا دن جو ہے وہ خوبصورت بنا دے, جو ان کو مایوسی سے نکال سکے. اب آپ دیکھیں یہ تو حقیقت ہے نا کہ ہمارے پاس معاشی مشکلات ہیں, کچھ سماج میں پرابلم ہے, کچھ ہماری روایات ہیں جس کی وجہ سے, کچھ روایات ہیں, کچھ ہم روایات سے بغاوت کرنا چاہتے ہیں جو ہمیں پسند نہیں ہے, لیکن اپنے خاندانی معاملات کی وجہ سے, اپنے برادری کے معاملات کی وجہ سے وہ ہمیں اڈاپٹ کرنی پڑتی ہیں, اس میں رہنا پڑتا ہے. تو
बहुत सारे लोग हैं वो मायूसी का शिकार हैं। हम ये प्रोग्राम कर रहे हैं, अगर हमारी गुफ्तगू से साईं ने जो है नाज शरीफ पढ़ी, वो चंद लम्हे जो है नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तारीफ सुनी उन्होंने, अगर वो उस मायूसी से निकल आता है, अगर वो लम्हात उसके खुशगवार हो जाते हैं, उन लम्हात को वो इंजॉय कर लेता है, तो समझें कि फिर हमारी जो है ना वो फरीज़ा अदा हो गया। सर बिल्कुल सही कह रहे हैं। ये चीज़ है, हर इंसान को जो है दूसरों के लिए आसानी पैदा करनी चाहिए, दूसरों को मौक़े देना चाहिए, और ये जो माशरती जो बुराइयां हैं ना, तो वो कभी ना कभी पलट कर आती हैं आपके पास। आप किसी के साथ डिमेरिट करें। सर आप बिल्कुल सही कह रहे हैं, वक्त की कमी है। और सर 20 सेकंड्स हैं, आप इस 20 सेकंड्स में किस तरह बताएंगे कि एक एक्टर हो, एक होस्ट हो, आया वो कुछ तख्लीक कर रहा है, उसमें क्या सलाहियत होनी चाहिए, आपका मैसेज क्या होगा? तख्लीकी सलाहियत अगर 20 सेकंड में आप पूछें तो वो उसको सिंसियर होना चाहिए, अपना वक्त ज़ाया ना करे, और जिस शोबे में वो आता है उसमें बिल्कुल वो महारत हासिल करने की कोशिश करे, और रोज़ जो है वो नई चीज़ें सीखे। जी सर, लास्ट में ये भी क्वेश्चन मैं पूछूंगी, रेडियो का प्रोग्राम सुबह मेहरान, टेलीविज़न का प्रोग्राम सुबह मेहरान, इसमें क्या डिफरेंस है, क्या आप बयान करेंगे? मुझे तो कोई फ़र्क नज़र नहीं आया आपका। मैं इस प्रोग्राम में ये नहीं कि मैं इसका शरीक हूँ तो मैं तो तारीफ़ कर रहा हूँ। हमारा प्रोग्राम भी इसी तरह से होता है। रेडियो की अपनी नीड्स हैं, और इस वक्त लोग हमें देख भी रहे हैं, सुन भी रहे हैं, और हमारे यहाँ चूँकि मुख्तलिफ़ किस्म के सेगमेंट्स होते हैं, आपके यहाँ हम दो मदू थे तो आपने हमसे ही जो है वो गुफ्तगू जारी रखी। हमारे यहाँ मुख्तलिफ सेगमेंट्स होते हैं, लेकिन मकसद तो एक ही है, लोगों को इंफॉर्मेशन देना, लोगों को एंटरटेन करना, कोई अच्छी बात उन लोगों तक पहुँच जाए, तो मुझे तो ज़्यादा फ़र्क महसूस नहीं हुआ। सही। अच्छा सर, आपकी फर्स्ट अपीयरेंस है सुबह मेहरान में, क्या कहेंगे इन द एंड, शॉर्ट में क्या मैसेज देंगे व्यूअर्स को? एक तो ये है कि मुझे मुज्तबा मजबूर साहब ने जो है वो मदू किया, दूसरा आप तायरा बैठी हुई हैं, आपने इस प्रोग्राम को बहुत अच्छा कंडक्ट किया है और बहुत अच्छा कर रही हैं, तो बस इसी तरह से जारी रखें। और आप लोगों के लिए मैसेज यही है कि लोगों को अच्छी बातें बताएं, लोगों से अच्छी गुफ्तगू करें। आज हमारा प्रोग्राम लोगों ने तकरीबन घंटा, सवा घंटा, 1.5 घंटा जो भी टाइम था देखा, तो उम्मीद है उन्हें पसंद आया होगा, और उनके कुछ जो वक्त था वो अच्छा गुजरा होगा। हमारी बहनें जो इस वक्त लंच की तैयारी करेंगी थोड़ी देर के बाद, वो इस वक्त जो प्रोग्राम देख रही हैं, उनका वक्त एक अच्छा गुजरा होगा। तो कोशिश करें कि हम लोगों के लिए आसानियाँ पैदा करें, लोगों को खुश रखें। बेहतरीन, बहुत अच्छा मैसेज। और सर अगर आप मुझसे पूछें तो मुझे बहुत अच्छा लगा कि आप आए प्रोग्राम में, और जो भी बातें हुई हैं यकीनन अच्छे तरीके से हमारे व्यूअर्स तक पहुंची हैं। नाले मिठे मैसर साहब का भी लास्ट में आऊँ मैसेज वठंदमि, तव्हां लास्ट में छा चवंदव? मां त सदा इहो चवंदो आहियां, ज़िंदगी मुख़्तसर आहे, जेतिरो थी सघे ॿियनि जे माण्हू कमु अचे, ऐं इंसान पंहिंजे पाण सां गॾु कुझु न खणी ईंदो। जेको माल मिल्कियत आहे, सभु कुझु हिते रहणियूं आहिनि शयूं, इन्हनि जी विर्छ वारा ॿिया वेठा आहिनि। असांजी जेका भाङे जे हिसे जी जेका शइ उहा नेकी आहे, जेतिरो थी सघे माण्हू नेक अमल करे। वाह वाह, ज़बरदस्त। हमेशा जीअं हिकिड़ो बहितरीन मैसेज, इलाही बहितरीन तव्हां जूं ॻाल्हियूं, इलाही थैंकफुल आहियां तव्हां ॿिन्हिनि महिमाननि जी, ऐं त तव्हां आया असांजे प्रोग्राम में। यकीन असांजो प्रोग्राम हिकिड़ो सुठो प्रोग्राम थी वियो। व्यूअर्स, असांजे प्रोग्राम खे ख़ासि जेको ताउन कयो आहे उहो कैडबरी डेयरी मिल्क कयो आहे, ऐं कैडबरी डेयरी मिल्क जो जेको हिकिड़ो स्लोगन आउं चई सघां थी ॾाढो सुठो आहे त अंदर की अच्छाई को बाहर छलकने दो, कुछ अच्छा हो जाए, कुछ मीठा हो जाए। व्यूअर्स, इंशाअल्लाह असां सुभाणे वरी हाज़िर थींदासीं नवां महिमान, ऐं पाण खोड़ सारियूं ॻाल्हियूं कंदासीं। अॼु वीक जो लास्ट डे आहे, यानी असां वरी मंडे ते प्रोग्राम कंडक्ट कंदासीं। सुंदर मूंखे ऐं मुंहिंजी समूरी टीम खे ॾींदव इजाज़त। अला वाही।